वाह, रोटी रांधथे भैया, उपास रबे ते कही। कई झन रोटी खाए बर उपास रहे बिचारा मन। अब तो रोज रोटी खाथे, कते उपास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हरेली तिहार के दिने वो ब्राह्मण भीख मांगे ल गिस, अउ भिक्षा भ्रमण करे ल गे हे ना, तब बरा बनात रहा गा एक घर। वाह, भिक्षाम देहि मातराम कथे, आओ, आओ महाराज बैठो। अब बरा बनात हो दई कथे, हव, तहू मन खाहू महाराज। अब देते खाते हन दई, खाते हन दई। अब बरा ल काला रेंधहूं, ए तो जुड़ा जाही, तेकर ले ये पीठी ल लेग जा किहिस। अब का कन पीठी ल दे, अब यहाँ कन ले थोरे दिही यार। का कन दे दिस पीठी ल। अब पीठी ल बाम्हन अउ बम्हनी दुए झन रहय। अब आगे घर में कथे, महाराजिन ल किहिसे वो, कथे, काय? ए ले, ए बरा ल बना। अरे काकर घर? तोला का करना हे रांधे से मतलब? सब ल बतात रहो, मैं नहा कहत हूँ, जल्दी रांध किहिस। अब दे दिस पीठी ल, अब पीठी ल, अब कतका दुए झन तो कतका बनात रहूं, नान नान कहिके पांच ठन बनइस ओ बम्हनिन। पांच ठन बरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच ठन। अब पांच ठन बरा बनाइस हे, है नी, बाम्हन नहा कही त दू ठन दिस ओला गा। दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस, तीन ठन चूल्हा पाट में। बाम्हन कथे, कइसे दू ठन देथस ओ? के ठन बनाए हस? कथे, पांच ठन। त मोला तीन ठन दे ना। ओ, जे खाए आप ते खाए पांच, हम तीन ठन खाबो। हम ह तेल फूर में जरे हन सरी आगी में, हम तीन ठन खाबो। बाम्हन कथे, मैं ह मांग के लाने हों त बरा ल बनाए हस, हमला दे तीन ठन। बम्हनिन कथे, हम तीन ठन खाबो। अउ दोनों में झगरा होगे ददा, वो बरा के सेती। बाम्हन कथे, मैं उसने में नी खांव, कथे, झन खा दई किहिस। अउ बाम्हन भात में माढ़े रहे बरा ते उठ गे गा, नी खाइस। तीन ठन बरा चूल्हा पाट में, दू ठन बरा थारी में, अउ दोनों झन सूत गे, आनते तानते मुंह करके। अउ बाम्हन कथे, जे अघवा के गोठियाही नी, ते दू ठन खाही कहि दिस गा। बम्हनिन कथे, तोर संग गोठियाए बर हमू नी मरत हन, नी गोठियान किहिस। ओती मुंह करके वो सुते हे, एती मुंह करके ये सुत गे। मंझनिया बीत गे ददा, संझा होगे, त गा दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा होगे। बम्हनिन कथे, उठो का दई, दिया बारे के बेरा होगे। मैं नी उठों दई, मैं दिया बारे ल उठहूं अउ गोठियाहूं, तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाएंगे। बम्हनिन नी उठिस। बाम्हन कथे, पूजा पाठ के बेरा होगे, उठ जाओं का? कथे, नी उठों, मैं गोठिया पारहूं, तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। नी उठिस, दोनों दोनों मंझनिया नी खाइन, ते नी खाइन, सांझ के नी खाइन। अउ नी खाए ते का नींद परही, 9 बजत ले जागिन, भूखा म नींद पर गे, ते कहाँ के बिहनिया उठे ददा, 9 बज गे। आन दिन बिहनिया ल उठ जाए, 9 बज गे, बनिहान निकल गे गांव के मन। गांव के मन चिल्लाइन, ये महाराजिन महाराज मन कइसे हो, एक जुवार के कपाट बंद हे या? चिल्लाय लग गे, ये महाराजिन, ए महाराजिन, अरे उठो नहीं या, आन दिन तुमन पूजा करो त हमन उठन दई, अउ आज कपाट लगे हे। महाराजिन कथे, मैं नी उठों, मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। महाराजिन नी उठत हे। महाराज ल कथे, महाराज, अरे उठो नहीं दई, वहां तो 9 बज गे, सब बनिहान निकलत हे। महाराज कथे, मैं नी उठों, मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं। 9 बज गे ददा, चिल्लात ले गांव भर के सकला गे। का होगे? कथे, एक जुवार होगे बबा, महाराज महाराजिन मन नी खोलत कपाट ल। एक काम करो रे, कपाट ल टोरो किहिस गा गांव के मन। अउ कपाट ल टोरो किहिस त बाम्हन कथे, भगवान, मांग जांच के कपाट लगाए हंव, अब एला टोर दिही त काला ओधाबो, है नी? अउ टोर दिही त काला ओधाबो किहिस, बाम्हन कथे, टोरन दे, मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। टोर दिन कपाट ल गा, अउ कपाट ल टोरिन अउ महाराज डहर गिन, ए महाराज कथे, टोर तो डारे ओ, काला उठहूं किहिस। अउ चुप मिटका दिस, हलइन गा, ए महाराज, ए महाराज कथे, नी उठिस। गांव के मन कथे, नहीं हे भैया, वो तो हला डारे मार कहाथे। महाराज नहीं हे कहाथे, वो जियत हे, ओला मरत घोषित कर दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन ल कथे, महाराजिन ल देखो, जाके महाराजिन ल हलइन, ये महाराजिन, ये महाराजिन, चीट न पोट, ते नी उठत हस त मैं थोरे उठहूं, मैं उठहूं अउ गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। महाराजिन तक नी उठिस ददा। नहीं हे बहिनी, कइसे? कनो डहर ले बरी वरी लाने मांग के त महूं ल दे या। अब्बड़ सुंदर महाराजिन नहीं हे, मैं त हला डारेंव। अब दोनों झन जियत हे, दो के दो का। एमे एकर मुर्दा निकलत हे, देख कइसे ऐलान होगे गांव में, सुनो सुनो, महाराजिन महाराज बीत गे हो, चिता लेगे बर लकड़ी निकालो हो, छेना देव कहा। अब एमन जियत हे अउ सुनत हे, बाम्हन कथे निकालन दे, हम नी उठन, हम उठबो तहन हम तो दू ठन थोरे खाबो, हम तीन ठन बरा खाबो। कइसे? ओती लकड़ी निकल गे, गांव के मन कपड़ा ओढ़ात हे, हरदी चुपरा डारिन, चैली बंधा गे, छेना म आगी सुलगई हो गे, ले गा उतारो कहात उतार डारिन, है नी, लई फूट गे, है नी, लई गुलाल बुक दिन, पइसा ल डार देव, चिल्हर पइसा ला, महाराज हे गा सब दान कर देव कहात, वहू ल सुनत हे। लई नांदा रे जी कथे, हव फूट गे, बम्हनिन कथे फूटन दे लई ला दई। हम थोरे उठबो, हम उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। चइली उठा डारिन ददा, राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। बाम्हन कथे, कहन दे, हम नी उठन, हम उठबो तहन हम थोरे दू ठन बरा खाबो। आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश, अउ दोनों झन ल गांव ले निकालत रहे, ओतकी जुवार पुलिस वाला आगे गा। घोड़ा म आय पहिली, पहिली पुलिस वाला मन, अउ घोड़ा म आइस त पुलिस वाला कथे, ये क्या है, डबल लाश? कथे, का करन महाराज, महाराजिन महाराज बीत गे दोनों झन, सती नारी गा, वहू बीत गे गा। अरे महाराज हे? कथे, हाँ, चलो भाई हम भी चलते हैं, कहिस गा। अब पुलिस वाला घलो घोड़ा म चघे चघे चल दिस, है नी? त चिता रचे पांच झन लकिन, अब जाव रे जवनहा मन रचो, हमन बइठे हन सियनहा मन। अउ सब झन एकर छइहां म बइठिन, खूंटा ठेकिस ते बागन ल बांध दिन घोड़ा के, घोड़ा बंधा हे, पुलिस वाला संसियान मन बइठे हे, अउ पांच झन मन अब गिन, लाश ल मढ़ाई ते करा, पांच झन चिता रचत हे, चार झन रचिन, एक झन डारा ढुलात हे अइसे। वो मरे रहा तेला, है नी? अब पति पत्नी तो जी कहाँ अलग अलग रचबो, एके ठन रचो कि। ओहू ल सुनत हे मन। वो बाम्हन कथे, रचन दे, हमला का करना हे? हम थोरे उठबो, उठबो तहन हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। अब इकरे चिता रचात हे ना, अउ चिता रच दिन, लेव गा, महाराज ल चघाव, ओला चढ़ा घलोक डारिन, बमनीन ल घलोक चढ़ा दिन, बाम्हन हब्बड़ खोटला ल मढ़ाइन गे में गा। ऊपर में अउ लकड़ी नी रथे वो, अउ एमे मढ़ाई तहन बाम्हन कथे, अइसने मांगी टीप दी भगवान। है नी, तब तो बाम्हन अइसे रचे रहा तेला फेंकिस गा, है नी, अंगेठा ला। ले वो तें तीन ठन खा लेबे किहिस गा। हाँ, बमनीन सुते रहा वहू उठ गे। हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन, अइसे किहिस गा। वो रचत रहा ते मन पांच झन रहे ददा। पांच झन ओमन गनिन हे, त हमी मन ला कहाथे भइया। अब बमनी जादा खा खाय, वो तीन ठन खाहूं कहाथे। भागो, भागो, कइसे वो तो बाम्हन अउ बमनी जाग गे। बमनी तीन ठन खाहूं कथे, बाम्हन दू ठन खाहूं कहाथे। अब ये रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। अब बइठइया मन भागिन, पुलिस वाला घलो घोड़ा म चघ गे। वो बागन ल हेरा नी पाइस ददा ओहा। बागन ल हेरा नी पाइस। हाँ, जब मारिस कोर्रा नी खूंटा सन में उखन गे वो बागन। अउ जब भागे घोड़ा हा त खूंटा उदक के भड़ाक ले परे पुलिस वाला। अउ पुलिस वाला कहा, मैं कहींच नी करें दई हो, आय भर रहेंव मैं हा कहा। वो काय हे परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुलिस वाला थाना जात हे अउ गांव भर कपाट लग गे। बाम्हन अउ बमनी झगरा होत हे, हाँ, तें दू ठन मैं तीन ठन। त छेव घर वाला मन कपाट लगे रहा। वो सेंध बल देखे अइसे। उदे, उदे आवत हे, कथे, "ध्यान दो, ध्यान दो, कहाँ हमरे घर आ जाही।" अइसे ओमन जियत हे ददा, मरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन घर करा आइन तब चिल्लाय लगे, "बबा हो, हमन मरे वरे नहीं अन गा।" त कइसे? ए बरा के झगरा हे कि। तब सियनहा मन हिम्मती मनाइन गा, का होगे? कथे, "बरा के झगरा हे।" कइसे? जे अगवा गोठियाही ते दू ठन खाही। अउ तोरे दो कहा, तुम्हर बरा के सेती हमर प्राण निकल जाय रहितिस। ले जाव अब खा डारहू कि। जाके बरा ल देखथे त बरा लरा गे रहय। दिन भर अउ रात भर में बाँचही वो, वो बाम्हन नी खाइस न बम्हनी नी खाइन, सोझे सोझे जियत जियत मसान गड्ढा गिन हो। बस अतकी फायदा पाइन। तो लालच बुरी बला हे, लालच करथे तेला, है नी? हाँ, संकट भोगे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भ्रमण करत करत राजापुर गांव पहुंच गे। ब्राह्मण ला देखिस तब तो खुश हो गे गा। भिक्षा दे तोरी माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे तोरी माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे तोरी माई, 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 तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मण ल देखिस तब तो गांव के मन प्रणाम करे लगे, "आओ, आओ ब्राह्मण देवता, कहाँ रथो?" कहे लगे, "हाँ, इहिचे मोर माता पिता निवास करत रहिन भइया।" संत महात्मा मन बताहे, आत्माराम दुबे अउ हुलसी माता के पुत्र अंव किहिस नी। गांव के मन कथे, "इही हरे बहिनी, 12 महीना म पैदा होइते हे या।" होते साठ एकर पिता एला तियाग दिस, माता, हाँ, दूसरा ल दे दिस ते दोनों झन प्राण ल तियाग दिस। हाँ बाबू, इही घर हरे तुम्हारे कुटिया। हाँ, ब्राह्मण ल कहाँचो जान नी देन कहिके, गांव के मन कुटिया ल बना दीन, उहेंचे भिक्षा भ्रमण करे अउ भोजन पाए, अउ सांझ कर राम कथा सुनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नित प्रतिदिन राम कथा सुनात हे तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गांव के मन देखिन, जवानी अवस्था आ गे जी, अब ये ब्राह्मण ल अउ कहाँ जान देबो, है नी, हमरे गांव के लइका हे, तेकर दाम्पत्य सूत्र जोड़ देथन। त लड़की कहाँ देखबो कथे ता, बगल गांव नदी के ओ पार गंडिका नदी हे, तेकर बगल गांव एक झन विधवा माता निवास करे हे, एक झन पुत्र, एक झन पुत्री, पुत्री के नाम रत्नावली अउ पुत्र के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन तुलसीदास ला नहीं बताइन, पांच झन प्रमुख सियान मन गांव ले लड़की देखे ल चल दिन बिना बताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पहिली बिना बताए रिश्ता तय कर दें गा, अउ बेटी मन माने माता पिता के बात ला। हाँ? वो दूल्हा ल देखे नहीं रहा, ये मेछर्रा ए धुन बड़वा ए कही। हाँ? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। वो चाहा वाहा पीबे ल नहीं, सब पहिली चाहा उही ल लरबटाथे वो। आधा बांच जाथे तेला घरवाली देथे, "दे वो पी," कथे, "तोर लरबटाय ल पीबो, तमाशा झन करते हो टार।" एक ठन अइसे, हाँ, कुर्री छाप ऊपर धार चढ़थे। एक ठन टाइगर मेछा अइसे घड़ी कांटा सही ठड़े हो जाथे। एक ठन नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब नानमुन बात थोरे, मेछा बुरे ल पी देबे, नजर नहीं लगे, भोरहा मत रबे ते। जेमन ला ज्यादा नजर लगत होही नहीं, अपन अपन घर वाला के मेछा ले में बोर तो मैं पीहूं कही। मैं सही बात बतात हूँ, भोरहा मत रबे ते। ऐ नहीं, हाँ, मूछ नहीं त कुछ नहीं भाई, पुरुष अस, तब तो भाई दमदारी रहना चाहिए, तब तो आजकल तो कइसे? पहिली के मर्यादा हे भाई। हाँ, माता के वो लिट्टी हिंदू परंपरा में, दई ददा जियत हे तब तक वो लिट्टी ल नी मुड़ाय, ददा जियत हे तब तक मेछा ल नी मुड़ाय। आज तो लइका एक कनी शुरू होही तहन, हाँ, ददा मरे सारे मर जाय, तोर ददा मर गे हे का रे कहे के लइका। पहिली के मन उसने कहा हे भाई, सियनहा मन, वो मूछ जाग गे मतलब ओला मुड़ाना नहीं, अउ ददा जियत हे तब तक ओला उतारना नहीं, हद तक पन मर्यादा। एक जगह उसने हो गे। पहिली जमाना के बात हे, एक झन माता राम रहाय हो, मेछा वाला मन ल देखे तब मुंह ल ढांके गा, पुरुष हे हमर ले बड़े कइसे कहे रहाय, देख बेटी, है नी, हाँ, बाप के चिन्हा होथे, हमन ल देखबे त मर्यादा करबे, अइसे मुंह ल ढांकबे कहे। वो ढांकिस, नावा नेवा नी ना रहाय, गांव सब झन उसने, कोनो अइसे बड़वा वाला नी रही। अउ मुंह ल अइसे ढांके, पांव परे मर्यादा करे। अउ मइके गिस गा, अउ मइके गिस त बस में चघिस, अउ बस में चघिस त देखिस त उहां छोकरा रहाय ते एको झन के मेछा नी रहाय। वो हेर दिस गा मुंह ल, अब बइठे। अब एक झन मेछा वाला चघ गे, टक ले, अउ सट ले मुंह ल ढांक डारिस। एक झन कथे, "हमन बइठे हन त कइसे नहीं ढांकिस यार? अब ये चघिस त कइसे ढांकत हे?" कहे लग गे, "कस बहिनी, कइसे हमन रहेन त कइसे ते मुंह ल नहीं ढांके? ये तोर कहीं लागे?" कथे, "नहीं जानो मैं एला।" "त कइसे मुंह ढांके?" कथे, "ओकर मेछा हे, ओकर बाप ह जियत हे, अउ तुंहर मन के, तुमन तो मई लोगन के बरोबर हो, ददा के जियत जियत मुड़ी ल मुड़ा डारे हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर्यादा काकर होथे? जे मर्यादा म रथे तेकर। हमी मन अपन मर्यादा ल खतम करत हन। आजकल देखबे ना गा, कई किसम के नी फबे तइसे कटवाथे, अइसे, ए बीच अइसे, अउ जंवारा वाला अइसे। त वो फिलिम में डाले हे, वो अमलेश नागेश ते काबर, वो बताए बर हे, इसने झन कटवाहू भैया, गड़बड़ होथे कहिके। हमन ओला विपरीत सोचत हन। कइसे? वो फिलिम बने हे ते काबर बने हे? आजकल के देख के बने हे। हमरे गांव करके तो हे गा वो। 5-6 किलोमीटर के अंदर वो अमलेश रथे, वो मैं रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो फिलिम बने हे ते काबर बने हे? वो जे चीज चरित्र चलत हे तेला देखा हे, देखो अइसे होथे, अइसे नहीं करना हे कही। कइसे? अउ उसने करही अभी। स्कूल ला शुरू होन दे ना, तमाशा होही ते। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहू ला जाना हे, महू ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। अच्छा चीज के अनुसरण करो, गलत चीज के अनुसरण मत परे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के रिश्ता तय करे बर पांच झन प्रमुख सियान मन पहुंच गे। अब जाके विधवा माता ल कथे, माता राम, हम तोर घर, हाँ, लड़की मांगे ला आए हन। हाँ, काकर बर रे बबा? कथे, जानत तो आत्माराम दुबे, कइसे नहीं जान, ओकरे पुत्र आगे हे, अब ओकरे बर हमन लड़की मांगे ला आए हन। कथे, त मोर गरीबी नो बबा हो, अब जइसे तुमन चाहत तइसे होही। पिता तेकर बीत गे, कहे लगे, हमन दोनों डहर के चूल्हा ल देखबोन दई की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन अइसे रहिस पहिली, जेकर कोई नहीं रहय, तेकर गांव ददा भइया बन जाथे। हव, एक झन टूरा रहय उसने गा, ओकर माता पिता बीत गे रहय, बड़ सुंदर टूरा, मुरहा पोटा अस रे, तो जुग जोड़ी जोड़ देबोन की। अब जाए देखे ला, जिहां जाती हो तोतरा दे, ओ रहय टूरा तोतरा। अउ लड़की मन कैंसिल कर दे, हमन नहीं जान तोतरा मोतरा बर कही। 4 साल होगे ददा, लड़की नहीं मिली। ओ तोतरा टूरा अउ कहाथे, ये गाँव अउ चलन बबा, कथे नहीं जान, हमर जबान ल काटत दोखहा, झन गोठिया, कभी गोठियाई देथा। कइसे? बर बिहाव होत रहती, तहन तोर पड़ात रहते जीवन भर। कइसे? ये दारी नहीं गोठियाव गा, कइसे आखिरी बारे। अब ये दारी कहीं गोठियाबे, ते जीवन में तोर बर लड़की नहीं खोजन की। अब गिन एक जगह ददा, मोट डांट लड़की, दम्मस, दम्मस, अइस पानी दिस, पाँव परिस, सियान मन कथे, जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। हे नी? अउ सियान मन के बात ल सुनिस लड़की के ददा, मोर बेटी ल मांगही कहिके, जा बेटी चाय नाश्ता बनाबे किहिस गा। लड़की चाय नाश्ता बनाए चल दिस। अब ये टूरा ल पूछे लग गे, कोन हा? लड़की के ददा हा। का नाम हे बेटा तोर नाम? तोला झन गोठियाबे कहे रहय। नी गोठियाइस। तोला कथों जी का नाम हे कहिके, नी गोठियाइस। अउ नी गोठियाइस तब तो लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा मोंदा हे का ददा? अउ कोंदा हे का किहिस तब कहे लग गे एक झन सियान कथे, कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। ये लगे, आज मंगलवार हे बाबा, उपास रथे। ओतकी जुवार छोकरी नाश्ता धर के आत रहय गा, सेव, केरा, अंगूर, चाय वाय सब। आज मंगलवार हे, ये उपास रथे, न गोठियाय नहीं, न नाश्ता नहीं करे कहि दिस गा। ओ टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा, भले नी गोठियाय कतिस हे, नाश्ता ल कार बंद करत होही कही। सब झन नाश्ता ल झोंका लिन, टूरा ल नी दिन गा। टूरा ल कथे, त कतका जुवार खाही? कथे, दिन बूड़ आरती करही त खाही। ओ टूरा कथे, दिन ल बूड़न दे, त दमोरहूं किहिस ओ। सांझ होइस तब अगरबत्ती ल तुलसी जांवरा म कोचक दिस ददा। अब उपास रतिस ते बने पूजा करतिस ओ। अब बइठिस, सहज झोंकइस भात ल गा। सियानहा मन कथे, कइसे कर, खान दे ना, तोर का जात हे? नाश्ता त करन नी देहस कही। त जवनहा खवई कबे अउ सियानहा के। ए तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गप। अउ डोकरा मन थथेलत हे। अब पोरसोना धर के छोकरी निकलिस, अउ रसोई डहर ले। त गोड़ा डहर ले छुछू निकल गे जी। अरे छुछू ओ, छुछंदर, मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर अइस तेला टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहय गा टूरा ला। अउ छुछू अइस तेला देखत हे, गरगर गरगर अइस, अउ पतरी वतरी ल नहक नुहका के कमीज भीतरी खुसर गे टूरा के। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही ओ। ओ टूरा उठ गे, तुतु, तुतु किहिस ओ। अउ तुतु किहिस त टूरी कथे, तुतु नी होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। अइ नी, सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलक डारिन ओमन। ये तुतु कहाय, ये मुतवा कहाय, सियान, एक झन सियान कथे, ये कार गोठियाइस ओ यार, कथे, अच्छा करिस गोठियाइस ते। नी सुनत हस? ये टूरा तोतरा हे, तइसने वहू तोतरी हे किहिस। ये तुतु कथे, वो मुतवा कथे। तब दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के के फिर लुलाना उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल एतवार के माइन, सम्मार के बरात आबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़का ल बताय नइ हे ना, ओकर बर तय होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आके तुलसीदास ल कहे लगे, महाराज, तोर बर हमर रिश्ता तय करके आए हन जी, अउ तोर बर बिहाव कर देबो कहाथन। तुलसीदास कहे लगे, माता पिता बीत गे बबा हो, तुही मन माता पिता के बरोबर हो, अउ सियान मन करहू ते अनहित थोरे करहू गा। ले ठीक हे, ये ऐलान होगे, गांव में इंहचे खाओ, इंहचे कमाओ, अब मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बीच चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के कब बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ जगतरा में की। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाजा। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन, ए दइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे जी, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भी दिही, तब भी खाहूं, जब भी दिही, वो कहाथे, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव में इसने पीटत आथे। फूट जाही ओकर बबा नी बांच। अतका सुन डारिस ओ निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे। त ओ निशान का कहाथे? गोंद गोंद के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। गोंद गोंद के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया लेके चमठा दे दे, बकला ओदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कथे ओ निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया ह। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, दो कहा मार तो डारे हस, अउ काला चुप कराथे। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे, लोरो बोटो, लोरो बोटो, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे, काबर कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे, ते गोला सियानहा हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हाला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हाला। दुई तेल, अइसे तेल हरदी से चढ़ा। हाँ? माता मन अचरा दे जियत हन ते, मान लो तुलसीदास ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। एमन से नेवताहार हे, कोन जनी जनगणना म नाम नहीं हे कर। अब मैं पूजा करे हंव, कोई धर्म काम होथे त पूजा नहीं होथे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला मत बला हुआ, बड़ चढ़ाथे कहे। तोर ददा के लागत हे देवता फोकट में आही। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा खवाथस, सोहारी, अंते तंते होगे त ओ डहर जाथस। कइसे? त ओतका बड़ देवता तोर दुख ल हरे ला आहे, तब वो दान दक्षिणा नइ देबे। अउ दान सबले बड़े कल्याण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी पवित्र कब होथे? जब कथा भागवत में दान हो, मंदिर देवाला बनत तेमे दान कर, शादी बर बिहाव हो तेमे दान कर दे, छट्ठी हो तेमे कर दे, कोनो मर गे तेमे दान दे दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ वो खंग गे, अतका 50 रुपया खंगत देन भइया, कभी ओमे मत पुरो। ओ डहर कहाथे, तमाशा नहीं। कइसे? ओमे लक्ष्मी हर रास मानथे, हर तोर दो कहा दूसरा के पुरोय बर मोला राखे हस रे। कइसे? अच्छा चीज में दान दे, है नी? कथा हो तेमे दान दे दे। लीलावती, कलावती, एती ल देख ना, वो कथा चालू हो गे, अंते ल देखथस। लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। पू, टिनिन, टिनिन, है नी? हाँ, दूसरा अध्याय प्रारंभ। एक राजा थे, राजा, है नी? हाँ, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, राजा सूदी समझ के प्रसाद ला नइ खाइस, राजा के 100 झन टूरा मर गे। प्रसाद नइ खाइस तेकर सेती भगवान के राजा के 100 झन टूरा मर गे। पंडित मन कथे तोला कथा करवाए लागही राजा। राजा सत्यनारायण के कथा करवाइस, प्रसाद ल खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। पू, ठिनिन ठिनिन, अब आरती होही अब। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। ठिनिन ठिनिन आरती, है नी? ओकर बाद फेर चढ़ौतरी। अउ दान देबे तब लक्ष्मी कथे, बेटा, मोर पति के चरण में अर्पण कर दे रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में हमेशा निवास रही। लक्ष्मी के पति के नाम सत्यनारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हल्दी चढ़ाइन, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन, कहीं नहीं करिन। अउ बिहान दिन मंगल गान मड़वरी मंत्र, राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लग गे। नवाइन खोरइन सुंदर, चलो चलो जल्दी बरात जाना है। धोती शेरवानी बंगाली ऐसे वाला मऊ, ऐसे पानी वानी पिए बर टार भी नहीं ताई, अब्बड़ सुंदर है, देखना देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, ऐसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, ना धोती पहिरे, ना बंगाली, ना ऐसे वाला मउर नहीं, त कैसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथे में, त कैसे मउर सौंपबे? ऐसे बंधाई सौंपत बनही। झपिया के लुगरा अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे, तब चेहरा छुपा के रखना, चोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना अब के गाना में बड़ अंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली गाना है नी, मर्यादा में रहिसे, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहली गाना है। ते रामायण, हाँ, में गादे कोनो नहीं बोले। ओकर मन साफ रहिस, गंगा अउ जमुना के मिलन करत हे। अब अब के गाना ल ते बोले सकस ना सुने सकस। भगा के ले जाओ, मार रोगहा ले ला। ये कोन ला भगही ते? किसे? एक ठन अउ चलत हे अभी। फूलमती तोला कैसे लागत हे? गरमाथे अउ कैसे लागत? तोला लागत तैसे ओला लागत, तमाशा जैसे पाबे तैसे गाबे। पहिली गाना राम बर रहय, अब के गाना काम बर हे। पहिली पति बर गाय नहीं ते भगवान ला समर्पण रहय जी। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। सबो ल बजाना हे, अउ जे ताली नी बजाइस ना, समझ जाव ओकर घर वाला सने झंझट हो का हे कहे। हम समझ जबो कहा। हाँ, वहू मन देखत हे मन। हम समझ गेंव तुंहर देखना ला। रहत रे हमर घर के बजाथे कि नी बजाथे। वहू मन अब परीक्षा ले के अधिकार हे बिचारा मन। सब ला ताली बजाना हे, जे हाथ नी टांगिस ना, समझ जा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे, हाँ, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालही के सही फटफट फटफट करत। उसन वाला थोरे भजन करते गाना हे भाई। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। सुंदर चले लगे बराती तुलसीदास महाराज के गाड़ी बइला म बराती चले लगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नदिया के ओ पार गाड़ी बइला म, हे नी? उही ल गाड़ा कथन। हाँ, कबीर जी एक दिन रोए लग गे, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। असल में गाड़ा काला कहना चाहिए, जे स्थायी रूप से गड़े रहना चाहिए। अउ जे चलथे तेला हमन गाड़ा कथन। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा। खो जाना मतलब गंवा जाना। तब वो एक कढ़ाई दूध ल डबका दे, औंट गे, मिठाई बन गे, खोवा मिठाई, तेला खोवा कथन। खोवा मतलब गंवा जाना। सही साबुत में हे तेला खोवा कहाथन। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे। हे ना, व्यापारी मन बही खाता लिखे रथे, अउ ओमे सही सही लिखाए रथे। हैं? अब वो बही हो जाही त वो बांचही दुकानदार ह। ओकर नांव सही खाता होना चाहिए, नहीं त ओला बही खाता कथन। हे नी? अइसे अइसे दुनिया के चरित्र हे। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दुनिया के चरित्र बड़ विचित्र हे ददा, सही ल उल्टा कथे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ी बइला म बरात पहुंच गे। हाँ भाई, संत महात्मा के बराती जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत भाव के ना, सुंदर गृहस्थी जीवन, गरीबी परिस्थिति। हाँ, बइठार दिन धर्म टीका होए लग गे। टिकान होइस ओकर भांवर, बिदा करे लग, बेटी जा, आज ले तें पहुना होगे। धर्म टीका गांव मन जोन बनी तेन टिके लग गे। रत्नावली टिकावन में, यही धरम ले धरमे वो आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। यही धरम ले धरमे वो आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। दाई तोरा टीके नोनी आचार, पाँच हर वो आचार, पाँच हर। ददा तोरा गय धेनु गाय। दाई तोर टीका नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोर टीका धेनु गाय। अब मोरो दाई ददा तोर टीका धेनु गाय। अब मोरो दाई ददा तोर टीका धेनु गाय। सुंदर टिकान होय लगे, टिकान के बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे। टिकावन में सुंदर भैया जी मन द्रव्य दान अर्पण करे हे। राम प्रसाद 10 रुपया, लक्की सोनकर बालोद से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भुवनेश्वर सोनकर, हाँ, रेक पॉइंट बालोद सचिव महोदय की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय दशरथ सिन्हा धर्मपुरा नर्रा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। पुरुषोत्तम धनकर एवं परिवार जगतरा वाले की ओर से 100 रुपया, भारत ठाकुर जगतरा 20 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तनुजा, रेणुका, सबिता, हिमांशु, हाँ, डहारी, 100 रुपये द्रव्य। होय लग गे बेटी के, जा बेटी, आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर बिदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। गंवई गांव भाई, अब वो रत्नावली ल बिदा करिन, गरीबी परिस्थिति वापस आय लग गे, माता पिता बीत गे हे, का करे? गांव मन ओला गृह प्रवेश करवाइन। हाँ, पहिली आथे बहू त कलश राखे रथे, कलश। मुड़ी ला डोलावो, नावा बहू आथे त कलश नहीं राखथे। जीवन में एके घांव शादी हो कही ता, अउ वह 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे ददा। वो त उंडा डरे हो के घलो उंडाही वो। गृह प्रवेश करवाइन रत्नावली अउ तुलसीदास के दाम्पत्य सूत्र जुड़ गे ददा। देख, ओतका दिन ले तुलसीदास में भक्ति निवास रहिस हे, अउ जब ले शादी होइस तब माया के निवास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जैसे त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे। या। हव तो कहव, नहीं कहव। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का कथों, सुकुरदुम हो जाथे। बल्कि अउ दुश्मनी हो जाही। एको झन बने पहिर के तोर आघू म दू घांव रेंग दिही नी, मिट, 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 मिट करत दुखही। एकरेच कर होही। कइसे? मई लोगन ला देख के मई लोगन नी मोहाय। त नारी भक्ति झलोक नारी हे, अउ माया झलोक नारी। अउ भक्ति रथे तेकरे तीर में भगवान रथे, अउ माया आथे त भगवान वो जगह ल छोड़ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिस हे, अउ जे दिन ले रत्नावली शादी करके लानिस नहीं, भक्ति घुच गे ददा, माया झपा गे। कहाँ कथा वथा, गांव मन कथा बने सुनबो कहिके शादी करवाए रहय। ये रंधई गढ़ई में एकर समय बीत जाथे जी, तेकर ले एकर बर रंधइया नान दे। अउ रंधइया नान दी त कहाँ कथा ददा, कथा वथा बंद। वो तो घर ले नी निकले तुलसीदास। माया अतका जकड़ दिस ओला। है नी महाराज कथा सुनही का रंधइया रांधत रही कथे। वो महाराजे नी निकलही त काला कथा सुनही तोला। कइसे? अतका जकड़ दिस माया, हाँ? हाँ, ते फंस गे ददा। कई झन उसने होथे छोकरा मन। कुंवारा रथे त बने बात मानथे। जात रे उहाँ जा, हव, चली दी। एदे काम ला कर देते बाबू कथे, हव भौजी कही। अब बर बिहाव होन देव, खोली नी निकले हो। कई झन कहत हे, "ए, फलाना घर के छोकरा कइसे?" कइसे? अइसे करी तहन जान डर, संगीन मामला, इही मन समझे ओला। वइसे हमन नी समझन बेकार। वइसे अइसे तीन चार घांव करिन ना, जान डार संगीन मामला हे कहि। अइसे फुसुर फुसुर गोठियाथे। अब कोनो ल झन बताबे कहातेच रही, एती बतातेच रही। ये माता मन के बात हे, मैं तोला बता देत बहिनी, बड़े घर के बड़े बात। हम हे नी, रेखा समोखा म नी रहन कहाथे, एती झन बताबे कहाथे, ओ घर ले ओ घर बताथे। गांव भर ल बता दिही, ओ झन बताबे कहे बर नी छोड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात रत्नावली जब ले आहे, माया म अतका फंस गे। कइसे? ते कथा भागवत ल भुला गे ददा, हाँ? 2 साल तीजा नी भेजिस। तुमन ल भेजथे नी तीजा? तुंहर हुलसी मान कथे। भेजथे ना? वो तुलसीदास ले बने हे ददा। 2 साल ले, हाँ, तीजा नहीं भेजिस तुलसीदास। आय गा हरी सुखा ओकर भाई हा। भांटो कहे, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो। भांटो कथे काय रे हरी सुख? तीजा ले बर आए हों जी, अउ ठेठरी ह झोला म परे हे कथे। फालतू बात मत कर, चल। गरवा ल कोन बांधही रे? हम एक सरवान ते ह। नी जाय, चल, चल, चल। खेद दे गा, रोवत ले हरी सुख चल दे। 2 साल ले तीजा नी भेजिस, तीसरा साल तीजा मौका फेर आइस गा, फेर आइस बिचारा। त तुलसीदास, हाँ, गांव डहर घूमे ल गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार हरी सुख आगे, दीदी कथे का, आ, आ बइठ हरी सुख। कइसे आय? कथे तीजा ले ल आए हों दीदी, तें जानथस, तोर भांटो नी भेजे भइया, अउ काबर आए होबे? एक काम दू कारज लेके आए हों दीदी। कइसे? दाई के तबियत खराब हे वो महतारी के, ये दारी नी जाबे ते महतारी के मुख ल देखे ल नी पाबे वो। कइसे? भांटो ह त कांचो नी जाय, इंहचे रही, महतारी के मुख ल देख लेते दीदी। अइसे किहिस तब तो रत्नावली रो डारिस धर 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 गा। कते बेटी रही, महतारी के तबियत खराब हे त चुपे रबे? चुपे रबे का कथे? महतारी के तबियत खराब हे कहि चुपे थोरे रही भाई। रो डारिस रत्नावली, हरी सुख ल कथे, "बइठ भइया, जाबोन" किहिस। हे नी? कपड़ा लत्ता जोरिन अउ चले लगे मइके करिया कुकुर नोहर कथे। हाँ, मइके के अब्बड़ प्रेम, पहिली के माता मन ला, अब नइ हे। पहिली के मन अब्बड़ लगाव रहय, अब नइ हे। हैं? अब पइसा धरात देरी। छोकरी मन ला पइसा धरात देरी, तहन नंबर सेंड होगे। तहन फोन करत, "हेलो, बालोद में मिलेंगे?" हत तोरे, तोर चरित्र म आगी बरे। कइसे? वो मइके वइके बर प्रेम नइ हे, अब मैं बता देत हों। पहिली अब्बड़ मया जी, बेटी ल बिदा करे त गांव भर के संदूक पेटी ल धर के वहां गांव बहिर में निकले। कइसे? अउ रोय, अउ कोनो ल देख डारतिस गांव के नी, त वह दौड़त दौड़त आय बहिनी बेटी मन, "ये गा, ये गा," नींदत कोड़त रहय ते मन। आय अउ पांव परे। हाँ, हमर बाबू ल बलइस कभी आई कही। हाँ, गांव के ला देखे तेला का, "हव बहिनी, बता देबो।" ए, कतक प्रेम, कई झन ला धोखा हो जाथे। हमन ला धोखा होगे गा, राजिम कर मोटरसाइकिल में आत रहन कीर्तन में। हे नी, वो दारी संग दाढ़ी वाढ़ी नी रहिसे। अब कोन जनी वो का समझिस ते, वो दौड़िस गा खेत भीतरी ले, "ये भांटो, ये भांटो" की। हमन कथन कतिक सारी निकल गे रे कहाथन। अब दोनों झन दौड़त आइन गा, पति पत्नी। अइसे अउहा झउहा पांव परई शुरू कर दिस। टपाटप। अब पांव परिस हे, अउ देखिस, "अई, ये नी होय दई" कहात। मुंह देखिस तहन ओकर घर वाला खड़े रहय बगल में, "घर चल ले, ले घर।" जन जन ल भांटो कबे कहात। कइसे? हमन समझ गेन, केहेन, "देख भइया, मारबे पीटबे झन, सकल ह मिलथे गा, धोखा हो जाथे कई झन।" ए, कई झन धोखा खा जाथे बपरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ लगाव पहिली। कइसे? रत्नावली कथे, "बहिनी, हाँ, मोर महतारी के तबियत खराब हे, महाराज इधर बुले ल गे हे, अही त बता देबे ओकर भइसन मइके गिस कहिके।" संखरी लगा दिस अउ रत्नावली हरी सुख दोनों झन अपन घर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये घूमत फिरत आथे चूरे पखी अउ ओतकी जुवार पहुंचे वह तुलसीदास ह। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। श्याम बोल बंदे, कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे। वो संकरी लगा रहय, तेला देख डारिस गा। रतना, कथे, कहाँ के रतना? वो तो खसक गे उहाँ ले। ये रतना वाली, त चिल्लाइस गा, संकरी लगे रहय। परोसिन निकल के कथे, "ए महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रतना वाली कहाँ गे? कथे, "ओकर मइके चल दिस, ओकर भई आ लिस ले बर।" अरे, मोला बिना पूछे चल दिस। कथे, "ओकर महतारी के तबियत हे, तोला पूछत रही। मरे जी एक जुआन, ओकर महतारी के तबियत खराब हे, गिसे।" का करे, रतना के नाम लेके वो संकरी निहरिस गा तुलसीदास। बइठ गे, "रतना, तोर बिना घर ह चाबे बर कूदथे वो।" अतका माया, रतना बिना वो संकरी ल तक नइ खोलिस गा। बइठ गे, अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, उहाँ ले हाथी मुंधियार। चार भाई हे अंधियार म, अंधियार, गोधूली बेरा, गरवा बोलथे ते, मुंधियार, 7-8 बज गे मुंधियार, 9-10 बज गे, अइनी भैंसा मुंधियार, अउ हाथ धरे मइनसे नइ दिखे ते हाथी मुंधियार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भादो के महीना जी, वो संकरी निहरिस, आधा रात हो गे ददा, बादर गरजे लग गे। अब बादर गरजिस, सावन भादो के बरसा, तब सावन आयो रे, बरखा लायो रे। ये करके मन कहाथे, चाह लायो रे। ये मन भजन ला थोरे देखत हे, मोला देखत हे। चाह लायो रे। हाँ, समझ गे हन तुम्हर बात ला हमन। हाँ, ले, ले, पियो, पियो, कइसे करबे? हाँ, ले पियो, हमन तो देखेच बर आए हन वो। है नी? सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, जम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। चले लगे गड़गड़ गड़गड़ बादर गरजत हे, चिड़ी, बादर गरजत हे, बिजली मारत हे, पानी बरसात ल नी देखे सकिस। रतना, मोला तोर से मिलना हे कहिके जात हे, पानी गंडकी नदी पूरा आगे रहा ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब पहिली पूरा आथे तेमे नी जाना चाहिए, वहाँ कई ठन मटेरियल आत रथे। कइसे? पहिली पूरा आथे नहीं, मती जा। हाँ, एक घांव बोहा जाए, तेकर बाद भले जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धोखा खा गे गा हमर गांव में, हमर नदिया के ओ पार खेत हे, अब पूरा ज्यादा हो गे तब वो रापा आपा ओ पार छूटे हे यार, कइसे करबो? कथे मैं चल दूहूं कि कूद दिस गा, ओ चंदवा रहा हे वो, है नी? जझरंग ले कूद दिस, ओ नहक तो गे, ओ पार तीर में जाके अइसे फक ले उफलइस नी, लब ले चीला सही माड़ गे। अइसे चीज ठंडा लागिस होही ओला, अइसे चीज, ये का हे? फेर बुड़िस हो। ता पहिली पूरा आथे नहीं, तेमे जाए के नहीं होय, वहाँ कई ठन मटेरियल आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के बाद जी तुलसीदास प्राण ल नी देखत हे। अरे तुलसीदास जइसे माया में फंसे रिहिस नी, शायदे आप मन हमन सब फंसे होबन उसन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका पानी में चल दिस, रतना, मोला तोर से मिलना हे। अउ खुसरे त अउ बढ़ जाएगा, अउ खुसरे त अतका, मुड़ बुड़िस हे बाबा, मैं तो मर जाहूं कहिके फेर निकल गे। कइसे? कइसे जा? है नी, जमुना अति गहिरी, ये त अब्बड़ गहिरी हे, पार कइसे करंव? फेर बादर गरजिस, चिड़िरी। अब बिजली चमकिस ना, त एक ठन लाश बोहात आत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुर्दा माटी देवाय रहे ते ह बोहात आत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देख के तुलसीदास कथे, "वाह रतना, मैं जतका तोला मया करथों, तइसने महूं ल ते मया करथस ओ, त तो डोंगा भेज दे हस।" कहा, ओ डोंगा ए, अंधरा। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात। कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। कइसे? कामी आदमी अतका अंधा हो जाथे, ओला दिनमान दिखे ना, बहू बेटी दिखे ना, नता गोता नी दिखे, ओकर ध्यान नी रहे ना। वो लाश ला खोटला ए कहाथे, वो डोंगा ए कहाथे, वो मुर्दा ल नी जानतिस गा। कइसे? ध्याने नहीं हे, मुर्दा बोहात आत हे, अउ मरथे ते बिनसुल के दिखथे। कइसे? सदगति मरत हे तेकर बात अलग हे, अउ दुर्गति हो गे ते, हाँ, वो फांसी डोरी होय तेला अउ झन देखे। हम भोगे हन तब कहात हन। पढ़त रहेन पांचवी छठवीं, अउ एक झन हमर गांव नंदू डोकरा फांसी हो गे गा, अउ झूलत रहय, पढ़ के आएन ते देख डारेन ओला, वो हथियार झूलत हे कहिके। एक धार जीभ चबाय रहय, अउ घुदेव झूलत हे, से झूलत रहय। अब देखेन घूम घूम के झूले, देखे के जुवान बने लागिस। हाँ, खा के सुतेन ततका जुवान पता लगिस ददा। करे, मैं 5 दिन ले नइ सुतेंव। कइसे? हाँ, उही दिन ले मैं नइ देखंव, झूलत रह रोगहा, दूसरा के नींद खराब करे बर कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मर गे हे, माटी देवा गे हे, कोन जनी के दिन हो गे, ते ह वो पानी में उफलात आत हे, ते ह बने दिखही जी। हाँ, कीरा बजबजात हे, बदबू करत हे। कइसे? ओला टप ले धर डारिस ओ लाश ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश ला धर के ओमे बइठ गे। हाँ, अब बइठ के खोवत खोवत ओ पार नहाकत हे। हाँ, का नाम? पंचराम पांड़े जगतरा से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महेश्वर देवांगन, हाँ, कबिलास देवांगन, ग्राम देउर तराई द्वारा 201 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना। वो बइठ गे लाश में, अउ लाश में बइठ के ओ पार चले लग गे खोद खोद। हाँ, नहाक तो गे नदिया ला, अउ नदिया ला नहाकिस नहीं, त ओला अउ तीर के तिरिया दिस, वापसी में अउ काम आही ए ह कहिके। अउ तीरिस होही त नी देखिस होही, त ध्याने नहीं हे, कइसे करबे? तीर के निकाल दिस अउ चले लग गे रत्नावली कुटिया में। भाई, सावन भादो के बरसा जी, पानी बरसत हे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलत हे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलत हे फुहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तुलसीदास पहुंच गे कुटिया में अउ जाके आवाज लगाय लग गे, "रत्ना, ये रत्ना, खोल ना।" आवाज लगाय लग गे, भइया, वो तो नींद परे हे अउ पहिली अब्बड़ ठंडा। ये पैंती जी लेवा परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक टपकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे फूटका चानी। लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी डहर पहिली गोरसी लगाय, पहिली डोकरी दाई मन सन सुतन। कइसे? अब तो नाती नतरा ल डोकरी दाई मन सन सुतन नइ दे आजकल के बहू बेटी मन, हे नी? चल उधर, खांसती है उसके पास रहोगे कहीं? हव, तहूं डोकरी होबे, ते नइ खांसस। एकरे सेती हमन लइका मन संस्कारहीन होत जात। डोकरी दई मन सर रहित कई ठन कथा भागवत सुनाए, है नी, कई ठन अच्छा बात सिखोए, ओकर बात ल सीखे के। उमर हो गे त खांसी नी त कइसे करी? त आजकल डोकरी दई मन सर नी सुते। हव, डोकरी दई मन के बात नी माने। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली जवान अवस्था हो जाए तब ले डोकरी दई मन सन सुते। हाँ, ममा दई डोकरी दई मन सन मइके चल देत, ममा दई सन सुते, है नी? तब ममा दई नी डोकरी दई ल कहाय, "एसो बर बिहाव कर देते न दई, तिही पूछते वो तोर नतनीन ल, है नी?" नित नतनीन मन कहाय, "एसो बर बिहाव होबो न हम दई," कहे। वो ममा दई ल बताय टूरी मन। तब ममा दाई वो, एसो मोर बिहाव करा देवो। ममा दाई वो। वो पूछो सीनियर है, उदी चुंदी पाक गे त वो बताही। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। करू लागे मोर जवानी, करू लागे वो, करू लागे मोर जवानी, करू लागे वो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। ममा दाई वो, एसो मोर बिहा करा देवो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन के बात ल बताए गा, अब तो डोकरी दई मन सन सुतराच नहीं है, हई ओकर अनुसारे नहीं करना है, तब कहाँ के संस्कार बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, डोकरी दई मन, हाँ, गोदरी जठाए, लोतको खटिया, अउ तरी डहर गोरसी, वो कांचा हो जाए, तहू सुखा जाए। अब लइका थोरे उठी, कइसे? अउ खटिया हमर जीवन में अब्बड़ फायदेमंद रहिस हे। वो जालीदार खटिया, खटिया डोरी में सुतन, है नी? तो शरीर ला फायदा मिले। आजकल हमन वो पाटा माटा में सुतत हन, कई प्रकार के शरीर में दुख आत हे। अब वो खटिया डोरी ला हमन छोड़ देन, अब विदेश में खटिया हा, अमेरिका में कतका बिकथे वो खटिया हा, खटिया डोरी वाला हा, 1.5 लाख रुपया हे ओकर। नानमुन बात हे, इहाँ 40 रुपया में खुरा ल बना दिही तोर बर। खटिया ला 40 रुपया में चार ठन खुरा ल बना दिही अउ ठेठ ठुसा के, "ले, सूत जाबे डोकरी दई," कही। अउ उहाँ एक ठन खटिया बनाबे ते एकर 1.5 लाख। हमन वो अमेरिका के सोफा में सुतत हन, हमर खटिया में मन सुतत हे। अउ 1.5 लाख, जेमन खटिया बनाए ल जात हो, तेमन अमेरिका जाओ, चार ठन खटिया बना, पैसा च पैसा। बाप, सही में बतात हों। 1.5 लाख रुपया जी, 1.5 लाख, 2.5 लाख, डिजाइन देख के बनाबे त जादा बिकही, है नी? अउ हम खटिया बनाए बर तो छत्तीसगढ़ के मन माहिर हे, है नी? हाँ, ऊपर डहर अउ दिया बारे के बना दे, कइसे? है नी? ते मरबे तिमे तोर दिया बरही अउ जाबे रोगहा कहिके, है नी? एकर कतका हे कही, दिया च वाला के 3 लाख हे कहि दे, जा। ओमन लिही, ओमन जानत हे खटिया म का फायदा हे तेला, हमन नी जानन त सब ल बिसार डारेन। काकरो घर खटिया पाबे, पहिली दोलगो खटिया, एती लहुटे बीचेच में, एती लहुटे बीचेच में, बाउंड्री से बाहर जाए कोई मतलब नहीं। कइसे? अब वो पाटा में एक घांव पलट तो लइका गिर जाथे भड़ाक ले। अब खटिया में लइका ल ते सुता दे, दोलगो खटिया में परे हे, एती लहुटही त लइका उसने, एती लहुटही त उसने, कोई घटना नहीं। हव, दई सुता दे, हम नींदे ल चल दे। हाँ? लइका भूखाए ना, त माता के स्तन से दूध गिरे। ये घटना हे भाई, अउ हम देखे हन। लइका, हाँ, लइकोरी रहत ते माता मन नींदे कोड़े ल जाए, अउ लइका ल दूध पिया दे, सुता दे खटिया में, लइका हा भूखाए तब एती तेती डोले नी, लइका रोए तब स्तन से दूध ह टपके, है नी, अउ दूध टपके तहन जान डारे, मैं पिया के आथों बहिनी, जा बहिनी जा। वो लइका ल पियाए अउ फेर सुता दे, फेर चल दे नींदे कोड़े ल। आजकल के लइकोरी मन सकही, वो तो घर वाला ल धरा रे, "हाँ, ये इसको धरा।" या, ओकरे बर होय हे तमाशा करे बर। पहिली के महतारी मन 12 झन 13 लइका के महतारी, अउ अभी बासी खा के जियत हे। 12 लइका, 13 लइका के महतारी जी अभी बासी खात हे, वो टॉनिक जाने न ऑपरेशन जाने न सूजी जाने। अउ अब के मन एक झन ले दू झन होथे तहन फेंके के लायक दिखथे। हम सकन दई, हम ऑपरेशन कर, हाँ, मर। अउ केरा खाबे। संयम नहीं हे, कइसे करत हे? ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लइका भूखाही तब स्तन से दूध गिरही कथस, वो तो दूध पाउडर में सब भुला गे। माँ के ममता कतका रहिस हे, वो लइका रोय नहीं त नींदे कोड़े ल जाय रहय त अपने अपन दूध हा स्तन से बह जाय, गिर जाय। अउ गिरे तहन जान डारे बहिनी, मैं दूध पियाय ल जात हंव, लइका रोवत होही। देख, कतका अपन पुत्र अउ माता के प्रेम। आजकल वो दूध पियाय के नहीं हे, ते कहाँ दूध गिरी? वो तो पाउडर दूध में पोसत हते। त लइका अउ तोर प्रेम रही कइसे? अउ वो लइका मन बाढ़थे तब कथे हमन ला पानी नहीं दे, दूध नहीं पियाय हे, तोला काला पानी दिही? तोरो करम ला देख, कइसे? वो लइका के गलती नहीं हे ददा, वो माता पिता के घलोक गलती हे, ते परवरिश में गलती करे हे। तोर स्तन के दूध ला पिला न भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त ये बात हे, अउ खास करके हमर अइसन छत्तीसगढ़ में हमर नहीं हे। हाँ, ये विदेश के परंपरा हे। हाँ, तब माता पिता, हाँ, कोनो ल नहीं हो, विदेश के मन सब अनाथालय बना दे, डोकरी डोकरा होथे तहन, जाओ ऊंचे मारहू, चलो। काबर ते तो उसने करे हस, लइका पैदा ही तेला अइसन के दूधे नहीं पिलाय, त माँ के ममता ते लुटायच नहीं हे, त पुत्र कइसे तोला माता समझही हो? ए दे, हमर छत्तीसगढ़ में उसने होथे, नहीं होय। कइसनो हो डोकरी, एक कांवरा दे देव रे, जियत ले ओकर सेवा करबो, रहत ले कम से कम महतारी सेवा करो। खा डारे दई, अतका पूछथे तेमे ओकर जी ह जुड़ा जात। कइसे? ये बात हे ददा, त माँ अउ पुत्र के प्रेम बने रहना चाहिए, तब जीवन में आनंद आही। तब, हे नी? कइसे मुड़ी ला डोलाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली ल आवाज लगाय लगे, रत्नावली। कथे, कहाँ भइया, वो तो बादर गरजत हे। फेर बिजली चमकी, चिड़ी। हाँ, अब बिजली चमकी त खिड़की डहर एक ठन डोर सांप लामे रहय ददा। पहिली बड़े बड़े सांप रहय, डोर सांप, चंदन बंधन सांप कहय, वो डेमो कराना हे, सब मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? खेत खार में अब मछरी वछरी दिखथे? कहाँ के मछरी वछरी, वो तो दवाई छीतई मर जात हे सब। पहिली कइसे रंग रंग के, एक ठन केऊ मछरी कहय, केऊ ह छानी में चघ जाय। अब कहाँ के मछरी के नहीं, काला छानी में चघही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोर सांप ल धर के, वा रतना, मोला आही कहिके डोंगा भेज दे, हे नी कपाट लगे हे, कोन उठही कहिके, ते वहाँ डोर ल बांध दे हस ओ कहिके, वो सांप ल धर के पटउआ म चघ गे गा। अब पटउआ म चघ के कूद गे, अउ सुते हे रत्नावली तेकर मुड़सरिया म जाके बइठ गे। हे नी, अउ नाक बाजत हे, ए पार हरीसुख, ए पार डोकरी। अब नाक बाजत हे, सुते हे जी, भादो के महीना, घटारारा, भरा, घटारा, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। हमर मन के मन सब गारी देथे। कई झन तो केचक देथे, "अइसने सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रबे दई, एकर घटरर फरर मारत रबे," कही। कई झन कथे, "एकर नाक में पोनी ल गोंज तो रे," कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस लिही वो, मर हर जही ते ह। कइसे? डोकरा मन के जादा बात हे, काबर घोला जाय रथे उंकर नाक। घटरर भरर, घटरर भरर कही, अउ जवनहा मन कटकथे। अइसे करथे जवनहा मन के। कइसे? अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर डबल पॉइंट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के दू किसम के, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे त गा। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर? एमे फूली, एमे नथली, हाथ दे मऊ त कति ल हवा जही। छेका नइ जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, हमर हाईवे रोड दे पल्ला भागथे गाड़ी, ब्रेकरे नइ हे, थोरे रुकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली, हाँ, रत्नावली के सिर में हाथ रखे हे, अउ आवाज लगाय लगे, "रत्ना, ये रत्ना।" नींद परे हे, काबर बस सीटी मारथे कथों। रत्नावली ल आवाज लगाय लग गे, रत्ना सुते हे, अउ सुते हे तेला कोनो छीबे त अचानक झझकही नहीं जी। उठ गे रत्ना, "चोर, चोर, चोर।" तुलसीदास कहे लगे, "चोर नहीं हों, तुलसी हरों तोर किस। मार गारी खवाबे का।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे रत्ना, कथे, "महाराज, अतका भरे अंधेरी रात में, बरसात में ते कइसे पहुंच गे रत्ना? मैं अब्बड़ प्रेम करथों तोला, अउ जतकी प्रेम मैं करथों, ओतकी प्रेम ते मोला करथस। त तो मोर बर डोंगा भेज दे ओ।" कथे, "टार दई, हम डोंगा मोंगा नहीं भेजन।" "वाह, कइसे नहीं भेजे हे? चल तो देखाबे," कि जाके देखथे त कीरा बजबजात हे गा। त रत्ना, बदबू हे, घुस जा, कोरोना हो जही कहाथे। त ओमे बइठ के आय त तोला नहीं होइस? ओतका जुवार नहीं बच सही, ध्याने नहीं रहिस ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कपाट तो लगे रहिस, कते डहर ले आगे? वाह, ते तो डोरी ल बांध दे रहे वो उहाँ कथे। चल तो देखाबे कि ते बड़े जान सांप। एती देखना वो सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े जान सांप। गुदेरत ना डस दिही कथे, तेला झूल के चघे ते दोकहा सांप नी चाबही तोला। कइसे? हाड़ मांस के पुतला बर अतका प्रेम करे महाराज, अगर थोड़को प्रेम भगवान ऊपर लगा देते, ते तोर बेड़ा पार हो जातिस। रतना, मैं तोर बिना नी रह सकों, वो कहाथे। कइसे? तब तो कहे लग गे, मन ही राजा, मन ही प्रजा, मन ही पक्का दूत, हरि भजन को गाइए, यह मन का प्रतीत। महाराज, हे नी, अतका बड़ संत महात्मा के संगत में रहे, आज हाड़ मांस के पुतला बर अतका आसक्ति जमाए हो, थोड़को प्रेम अगर भगवान ऊपर लगा देते, ते तोर जीवन के उद्धार हो जातिस। अइसे कहिके रत्नावली ओला धिक्कारे लग गे गा। तब मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना, ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। तुलसीदास ला अनेक प्रकार से समझाए लग गे महाराज। अतका अपन ज्ञानी होके मन ला नी मना सके, हाड़ मांस के पुतला म अपन प्राण ला सौंप देव। अगर नदी में हो जतिस कहीं, सर्प चाब देतिस ते प्राण निकल जतिस। कइसे? एकरे बर तोर माता पिता तोला पैदा करे। कइसे? वो दान कर दिस तोला, तोर पिता देखना पसंद नी करिस। तोर माता जी दान कर दिस, गांव के सियान मन बताए हमला, है नी? मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। अइसने कहि प्राण ल त्यागे हे तोर माता। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। कहे लगे महाराज, अइसने बर पैदा करे हे का? आज ये हाड़ मांस के पुतला बर आसक्ति जमा दे, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। माता पिता बलिदान दे दिस तोला जनम देके, त अइसने में नाम रोशन होही महाराज। अइसे कहिस तब तो कांड़ खाए सही लागिस गा तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली कर हाथ जोड़िस, रत्ना, आज ले तोर मोर गुरु बन गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला ज्यादा प्रेम करथन हमन, अउ उही तिरस्कार करथे ना, हाँ, त त करेजा म धक्का लगथे ददा। अतका आसक्ति, अउ उही नारी ओला धिक्कारे लग गे। रत्नावली ल गुरु मान लीस। हाँ, रत्ना, आज ले ते मोर गुरु बन गे। गुरु के अनेक रूप हे, जहाँ ले ज्ञान मिल गे, उही गुरु हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। उही कर ले तुलसीदास धरे कमंडल, अउ निकले लग गे बैरागी बन के ददा, उही रात के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली, ते बने करे जी रत्नावली, ते बने करे जी रत्नावली। ते बने करे वो रत्नावली, ते बने करे वो रत्नावली। रत्नावली, हाँ, गुरु बन के तुलसीदास के चले लगे कमंडल लेके। यमुना गंडकी नदी के तीर में चले जात हे ददा। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। जहाँ बसे नंद के लाला मनमोहन नाम हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। यमुना के तीर में गोकुल एक गांव हे। चले लग गे बैरागी बन के, धरे हे कमंडल। हाँ, अब उही अयोध्यापुरी ओर चले लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी भ्रमण करिन, उहाँ ले काशी माँ के निवास करे हे गंगा जी के टाप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुटिया बनाइन ऊंचे, रोज दिन भगवान के आराधना करत तुलसीदास बइठे त एक दिन, हाँ, रामलीला होत रहय काशी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रात के रामलीला देख के वापस आत हे, त आज भी काशी के गली सकरच गली, जाबे त नानेच नाच गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब बोल बम गे होही, ते मन देखे होही। हाँ, नानेच नान गली उहाँ काशी में। तब आधा रात के बात, ओती ले तुलसीदास आत हे, अउ चार झन चोट्टा मन एती ले भागत रहय अंधियारी रात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार झन चोरहा मन, अउ ओती ले तुलसीदास आत हे, तीन धक्का मार दिन गा, हे नी? अउ धक्का मारिस, तुलसीदास गिर गे, यहू मन गिर गे चार झन, अउ चार झन उठिन अउ कथे, "कोन रे?" अइसे किहिस गा। तुलसीदास कथे, "मैं एके झन हों, एमन चार झन हे, अउ मोला दबात हे। कोन रे हमला धक्का मारिस ते?" अउ अपने मन भाग के उहाँ झपा हे दोकहा मन, ये चोट्टा मन। तुलसीदास कथे, अंधियारी के बात, अंधेली, हे नी? अउ धक्का खाय रहय, तुलसीदास गिरिस, अउ समझ गे, रात के मन आथे, मतलब, एमन हा गड़बड़ेच वाला हे, तइसे लागथे। "कोन हस ते?" अइसे किहिस नी, "तुमन हरो तइसने महूं हरों भइया," कहि दिस गा। चोट्टा मन कथे, "या, ये त हमरे संगवारी भइया," कहात हे। वो चोट्टा समझ गे, वो मन जइसे रथे तइसे समझथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास का कहि दिस, "तुमन हरो तइसने महूं हरों जी।" अइसे कथे त, "हमन हरन तइसने चरत?" कथे, "हव।" "त एके झन कइसे करत होबे ते ह?" कथे, "काला, कइसे चोरात होबे?" किहिस नी। तुलसीदास कथे, "बा, ते मन चोट्टा चे ददा। त एके झन तोला चोराय म परेशानी जात होही, तेकर सेती हमर गैंग में मिल जा," कहात हे ओला। कथे, "ले ठीक हे भाई," कि संत, भाई संत के भाव अलग हे अउ चोरहा के भाव अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "हमर गैंग में मिल जा।" "त कइसे करबो?" कथे, "त ते पहिली अस जी, हे नी, अभी हमन कइसे चोराथन तेला नी जानस, त ते हा आदमी देखइया रबे, हमन चोराबो। अब एक काम करबे, कोनो आदमी ल देखबे तहां सीटी मार देबे," किहिस। हाँ, ओमे चारों झन खुसरिन एक ठन बंगला म गा। तुलसीदास कथे, "मोर रहत ले कहाँ चोराहू रे, दोकहा हो," कहि। अउ सीटी धरे, अउ जइसे उहाँ गिस हे, हाँ, जइसे धरत रहय, सर्र के सीटी मार दे गा, पल्ला भागे, इल्ली भांठा म सकलाय। "कइसे हो?" "एक झन आदमी आत।" "अच्छा करे ददा, मार खा जा रहते। अभी त रात हे यार, चलो एको घर अउ जाबो।" फेर दूसरा घर जाय, फेर जइसे धरत रहय मोटरा ला, सर्र के सीटी मार दे, फेर भागे मन। हे नी, तीन घांव उसने होइस, अउ तीन घांव होइस तहन कथे, "आज का हो गे यार, एको दिन तो इसने नइ होय।" हे नी, तब बड़े चोर रहय ते कथे, "ये जब ले संघरे हे ना, तीन घांव सीटी पर गे। कोन हे?" कहि बग्ग ले लाइट मारिस नी, चोवा चंदन लगे हे ददा। ते कोन अस बोल, हमन पूछेन तोला, ते कोन अस कहे, त तुमन हरो, तइसने महूं हरों कहे, अउ ते साधु अस, कइसे झूठ बोले? तुलसीदास कथे, मैं झूठ नहीं बोले हूँ भैया। कइसे? तुमन मइनसे हो, तइसने महूं मइनसे हों कहे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तुमन मइनसे हो, तइसने महूं मइनसे हों। कइसे? त कइसे सीटी मार दे? कोनो नहीं आय तिहां, कोनो देखत नहीं? कथे हव भैया, कइसे? अरे भगवान तो देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते कर रहिस भगवान, तब तो तुलसीदास कथे, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास कहे लगे, भैया, भगवान ल ओतकी सबूत काफी, ते जानत हस ना चोराए हों कहिके। कइसे? ते जानत हस नहीं चोराए हों कहिके। कथे हव, बस ओतका सबूत काफी। ईश्वर अंश जीव अविनाशी। कइसे? हमन भगवान के अंश हन, अउ हमन कर्म करबो तेला हमन जानत हन ना, बस ओतका सबूत काफी भगवान बर। अउ भगवान देखत रही तेकरे सेती सीटी मार दे हों। त अतका दिन ले चोरान ते सब जानत हे। कथे हव, भगवान सब जानत हे। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, जैसा जैसा कर्म करेगा वैसा ही फल देता। मेरे मालिक के दरबार में सब लोगों का खाता, सबके खाता हे भगवान करा। अइसे किहिस नी, चोर मन डंडा सरन गिर गे गुरुजी, त हमन कइसे सुधरबो? कथे, एक काम करो, मैं काम कहत तइसे करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, हे नी? भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। सुंदर, वो चार झन चोर मन ला सुधार दिस गा। तुलसीदास कहे लग गे, अरे भगवान के नाम जपो रे भैया, हे नी, सतमार्ग म रहो। उही दिन वो चार झन चोर रहय ते तुलसीदास के चेला बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे संत में पावर हे, वो अपन रंग में रंग देथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए सुंदर तुलसीदास महाराज, हाँ, ऊंचे निवास करे लग गे। शिव जी के सपना म दिस, हाँ, के रामचरित मानस ग्रंथ के रचना कर तुलसीदास। अब मैं नहीं जानों महाराज, कथे मैं बताहूँ, ले सहयोग कर। सपना म सपनाय तेला बिहनिया लिखे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2 साल 26 दिन में रामचरित मानस ला तैयार करिस, हे नी? अब ओतका बड़ ग्रंथ तैयार होगे ना, त उहाँ ब्राह्मण मन अउ आगे। हाँ, कहे लगे हमन ग्रंथ लिखेन तेकर महत्व जादा हे। कइसे? तुलसीदास कथे, मैं थोरे कहत हंव भाई, मोर महत्व जादा हे कहिके। ओमन परीक्षा लेबोन किहिन, कइसे करन? चलो विश्वनाथ के मंदिर में। हाँ, अब जेकर, हाँ, ग्रंथ सबले ऊपर में आ जाही ना, शिव जी साइन कर दिही, ओकरे ग्रंथ के महत्व जादा हे। त रामायण ल तरी म राख दिन, ऊपर में अउ ग्रंथ, तारा जड़इया उही मन, रचइया उही मन, हइ नी, चाबी धरइया उही मन। अब बिहनिया खोल के देखथे त रामायण सबले ऊपर में हे, अउ शिव जी दस्तखत कर दे हे, सत्यम शिवम सुंदरम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस रामायण में हे, कहिके शिव जी दस्तखत कर दे हे। उही दिन ले तुलसीदास के चरण वंदना करे लग गे महाराज। बड़े जान ग्रंथ के, हाँ, निर्माण करे हे ददा, हइ नी? एकर ले अउ दुनिया में बड़े ग्रंथ नहीं हो सके। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण, हइ? सबके रस रामायण में लिखा हे, अउ शिव जी जेकर सहमति दे हे ते नानमुन ग्रंथ हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कइसे? ये कलयुग में रामायण अउ राम के नाम सिवाय अउ दूसरा तरे के उपाय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के जीवन सुधर गे, देख अतका बड़ ग्रंथ लिख दिस, वो माया म फंसे रिहिस। अरे जब जागे तब सबेरा, अरे कम से कम सुधरे के प्रयास तो हमन करन, हइ नी? कम समय हे त कम समय म हमर जागृत हो सकथन, कम समय म हमर आचरण सुधर सकथे। त ये तो भगवान के कृपा हे कि हमन बचपन से भगवत कथा सुनत आत हन। जगह जगह रामायण, जगह जगह भागवत, छट्ठी म रामायण, मरनी म रामायण, बर बिहाव म रामायण, हइ नी? अउ कोनो तिहार बिहार म रामायण, नानमुन कथा हे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले ज्यादा हमर छत्तीसगढ़, हाँ, शंकराचार्य कहना हे, हमन विदेश में जतको राम कथा बोलन, जब तक हमन छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत गुरु शंकराचार्य कहना हे, अतका पन पावरफुल हे छत्तीसगढ़। जब तक यहाँ राम कथा विदेश के मन नहीं बोलही, तब तक ओकर राम कथा सफल नहीं। तब तो वृंदावन फिंदावन ले सब मन आथे इहाँ। कइसे? इहाँ वो मन कथा बोलथे त सफल होही, अउ हमन तो रोज छत्तीसगढ़ में कथा बोलत हन, त पावर बढ़त हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन, हे ना? तो माता पिता पुत्र जन्म करत हे, तो उद्धार करे बर हे, दुनिया कल्याणकारी बने, वो पुत्र ह माता पिता के नाम रोशन करे, ये भाव से कथा ला हमन रखे रहेन। देखो, दुनिया में तुलसीदास जन्म लिस नी, तब लोग मानिन ये 12 महीना में जन्म ले हे, हे? एकर बत्तीसों दांत रिहिस हे, मूल नक्षत्र म पैदा ले हे, अइसे कहे के, लेकिन आज दुनिया कल्याणकारी बन गे। त कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। त कर्म प्रधान हे, अउ कर्म जेकर बनथे, दुनिया म ओकरे पूजा होथे। ये तो आज बड़ा सौभाग्य हमर संत राम साहू जी के यहाँ माता पिता की स्मृति में कथा रखे। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही त आजकल के तुलसीदास हे, जे अपन माता पिता के नाम ल रोशन करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के बरोबर, यानी संत राम साहू जी अउ सब परिवार सहयोग करके भगवत कथा का आयोजन कर रहिन हे, अउ सब ल सहभागी बनेन हमन कथा सुने के। आपो मन के भाग सहराए के लइक हे, हमरो ह, हमू मन आगे निहा जुड़ गे, हे नी? तो बड़ा सौभाग्य जे भगवत कथा में जुड़ जथे, वो देवी अउ देवता के उपाधि पाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। और साहू परिवार से निवेदन हे, आ जाओ आप सब परिवार, आरती, ओकर बाद फिर वाणी विराम देबो। तो चलो ताली बजा के भजन करना हे सब ला, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। हाँ, आरती कर लो तब जहू भैया हो, 2 मिनट और रुक जाओ, निवेदन हे, आरती हो त संपुट होथे। हाँ, आरती कर लो तब जहू। हाँ, श्री जतीन रेशमा साहू जगतरा 200 रुपये। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े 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 हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में भावना साहू, डिम्पल साहू, यश कुमार साहू, जगतरा 200 रुपये द्रव्य दान। परमेश्वर चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराज विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो, आरती सिया रघुवर की। गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। अपन अपन दई ददा की जय। अपन अपन घर वाला, फिर बुलाना नहीं, घूम जाओ। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आए हुए श्रोता समाज की जय। तो बड़ा पावन धराधाम ग्राम जगतरा में श्रीमान संतराम साहू जी और समस्त परिवार की ओर से माता पिता की स्मृति पावन पर्व भगवत कथा का आयोजन और समस्त श्रोता समाज ला धन्यवाद जो आप मन देर रात तक कथा श्रवण करे। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे और साहू परिवार ला सद्बुद्धि प्रदान करे, भगवान कृपा पात्र बना के रखे, अन्न धन लक्ष्मी भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, श्री भुआक्ष जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, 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 वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। टूट जाए न माला कहीं प्रेम की, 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 कीमती ये रतन सब बिखर जाएंगे, कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, राम का नाम लेकर जो मर जाएंगे। कर जो मर जाएंगे। ये न मानो न मानो खुशी आपकी। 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 हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे। हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। प्रेम से बोल। खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। नी उठी, दोनों के दोनों, मंझनिया नी खाइन, ते नी खाइन, सांझ के नी खाइन। अउ नी खाए ते का नींद परही, 9 बजत ले जागिन, भूखा म नींद पर गे, ते कहाँ के बिहनिया उठे ददा, 9 बज गे। आन दिन बिहनिया ले उठ जाए, 9 बज गे, बनिहान निकल गे गांव के मन। गांव के मन चिल्लाइन, ये महाराजिन महाराज मन कइसे हो, एक जुवार के कपाट बंद हे या? चिल्लाय लग गे, ये महाराजी, ये महाराजी, अरे उठो नहीं या, आन दिन तुमन पूजा करो त हमन उठन दई, अउ आज कपाट लगे हे। महाराजिन कथे, मैं नहीं उठों, मैं गोठियाहूं तहान मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। महाराजिन नहीं उठत हे। महाराज ले कथे, महाराज, अरे उठो नहीं दई, वहां तो 9 बज गे, सब बनिहान निकलत हे। महाराज कथे, मैं नहीं उठों, मैं गोठियाहूं तहान मैं थोरे दू ठन बरा खाहूं। 9 बज गे ददा, चिल्लात ले गांव भर के सकला गे। का होगे कथे, एक जुवार होगे बबा, महाराज महाराजिन मन नी खोलत कपाट ला। एक काम करो रे, कपाट ला टोरो कहिस गा गांव के मन। अउ कपाट ला टोरो कहिस त बाम्हन कथे, भगवान, मांग जांच के कपाट लगाए हंव, अब एला टोर दिही त काला ओधाबो, है नी? अउ टोर दिही त काला ओधाबो कहिस, बाम्हन कथे, टोरन दे, मैं गोठियाहूं तहान मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। टोर दिन कपाट ला गा, अउ कपाट ला टोरिन अउ महाराज डहर गिन, ए महाराज कथे, टोर तो डारे हो, काला उठहूं कहिस। अउ चुप मिटका दिस, हलइन गा, ए महाराज, ए महाराज कथे, नी उठी। गांव के मन कथे, नहीं हे भैया, वो तो हला डारे मार कहाथे। महाराज नहीं हे कहाथे, वो जियत हे, ओला मरत घोषित कर दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता मन ल कथे, महाराजिन ल देखो, जाके महाराजिन ल हलई, ये महाराजिन, ये महाराजिन, चीट न पोट, ते नहीं उठत हस त मैं थोरे उठहूं, मैं उठहूं अउ गोठियाहूं तहान मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। महाराजिन तक नहीं उठी ददा। नहीं हे बहिनी, कइसे? कनो डहर ले बरी वरी नाने मांग के त महूं ल दे या। अब्बड़ सुंदर महाराजिन नहीं हे, मैं त हला डारेंव। अब दोनों झन जियत हे, दो कही दो कहा। एमे एकर मुर्दा निकलत हे, देख कइसे ऐलान होगे गांव में, सुनो सुनो, महाराजिन महाराज बीत गे हो, चिता लेगे बर लकड़ी निकालो हो, छेना देव कहा। अब एमन जियत हे अउ सुनत हे, बाम्हन कथे निकालन दे, हम नी उठन, हम उठबो तहान हम तो दू ठन थोरे खाबो, हम तीन ठन बरा खाबो। कइसे? ओती लकड़ी निकल गे, गांव के मन कपड़ा ओढ़ात हे, हरदी चुपरा डारिन, चैली बंधा गे, छेना म आगी सुलगई हो गे, ले गा उतारो कहाथे, उतार डारिन, है नी, लई फूट गे, है नी, लई गुलाल बुक दिन, पइसा ल डार देव, चिल्हर पइसा ला, महाराज हे गा, सब दान कर देव कहाथे, वहू ल सुनत हे मन। लई नान डारे जी कथे, हव फूट गे, बम्हनिन कथे, फूटन दे लई ला दई, हम थोरे उठबो, हम उठबो तहान हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। चैली उठा डारिन ददा, राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। बाम्हन कथे कहन दे, हम नी उठन, हम उठबो तहान हम थोरे दू ठन बरा खाबो। आगू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ दोनों झन ल गांव ले निकालत रहे, ओतकी जुवार पुलिस वाला आगे गा। घोड़ा म आय पहिली, पहिली पुलिस वाला मन, अउ घोड़ा म आइस त पुलिस वाला कथे, ये क्या है, डबल लाश? कथे, का करन महाराज, महाराजिन महाराज बीत गे दोनों झन, सती नारी गा, वहू बीत गे गा। अरे महाराज हे, कथे, हाँ, चलो भाई, हम भी चलते हैं, कहिस गा। अब पुलिस वाला घलो घोड़ा म चघे चघे चल दिस, है नी? त चिता रचे, पांच झन ल किहिन, अब जाओ रे जवनहा मन रचो, हमन बइठे हन सियनहा मन। अउ सब झन एकर छइहां म बइठिन, खूंटा ठेकिस ते बागन ल बांध दिन घोड़ा के, घोड़ा बंधा हे, पुलिस वाला संसियान मन बइठे हे, अउ पांच झन मन अब गिन, लाश ल मढ़ई ते करा, पांच झन चिता रचत हे, चार झन रचिन, एक झन डारा ढुलात हे अइसे। वो मरे रहा तेला, है नी? अब पति पत्नी तो जी कहाँ अलग अलग रचबो, एके ठन रचो किहिन। ओहू ल सुनत हे मन। वो बाम्हन कथे, रचन दे, हमला का करना हे? हम थोरे उठबो, उठबो तहान हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो। अब एकरे चिता रचात हे ना, अउ चिता रच दिन, लेव गा, महाराज ल चघाव, ओला चढ़ा घलोक डारिन, बम्हनिन ल घलोक चढ़ा दिन, बाम्हन हब्बड़ खोटला ल मढ़इन गे एमे गा। ऊपर में अउ लकड़ी नइ रथे वो, अउ एमे मढ़ई तहन बाम्हन कथे, अइसने मांगी ढील दी भगवान। है नी, तब तो बाम्हन अइसे रचे रहा तेला फेंकिस गा, है नी, अंगेठा ला। ले वो तें तीन ठन खा लेबे किहिस गा। हाँ, बमनिन सुते रहा वहू उठ गे। हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन, अइसे किहिस गा। वो रचत रहा ते मन पांच झन रहय ददा। पांच झन ओमन गनिन, त हमी मन ला कहाथे भइया। अब बमनी जादा खा खाय, वो तीन ठन खाहूं कहाथे। भागो, भागो, कइसे वो तो बाम्हन अउ बमनी जाग गे। बमनी तीन ठन खाहूं कथे, बाम्हन दू ठन खाहूं कहाथे। अब ये रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। अब बइठइया मन भागिन, पुलिस वाला घलो घोड़ा म चघ गे। वो बागन ल हेरा नी पाइस ददा ओहा। बागन ल हेरा नी पाइस। हाँ, जब मारिस कोर्रा नी खूंटा सन में उखन गे वो बागन। अब जब भागे घोड़ा हा त खूंटा उदक के भड़ाक ले परे पुलिस वाला। अब पुलिस वाला कहाय, मैं कहींच नी करेंव दई हो, आय भर रहेंव मैं हा कहा। वो काय हे परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुलिस वाला थाना जात हे, अउ गांव भर कपाट लग गे, बाम्हन अउ बमनी झगरा होत आत, हाँ, तें दू ठन मैं तीन ठन, त छेव घर वाला मन कपाट लगे रहा, वो सेंध बल देखे अइसे। उदे, उदे आवत हे, कथे, "झन दो, झन दो, कहाँ हमरे घर आ जाही?" कइसे? ओमन जियत हे ददा, मरे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन घर कर आइन तब चिल्लाय लगे, "बबा हो, हमन मरे वरे नहीं अन गा।" त कइसे? "ए बरा के झगरा हे कि?" तब सियनहा मन हिम्मती मन आइन गा, "का होगे?" कथे, "बरा के झगरा हे।" कइसे? "जे अगुवा के गोठियाही ते दू ठन खाही।" अउ तोरे दो कहा, "तुम्हर बरा के सेती हमर प्राण निकल जाय रहितिस। ले जाव अब खा डारहू कि।" जाके बरा ल देखथे त बरा लरा गे रहय। दिन भर अउ रात भर में बाँचही वो, वो बाम्हन नी खाइस न बम्हनी नी खाइन, सोझे सोझे जियत जियत मसान गड्ढा गिन हो। बस अतकी फायदा पाइन। तो लालच बुरी बला हे, लालच करथे तेला, है नी? हाँ, संकट भोगे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भ्रमण करत करत राजापुर गांव पहुंच गे। ब्राह्मण ला देखिस तब तो खुश हो गे गा। भिक्षा दे तोरी माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे तोरी माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे तोरी माई, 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 तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मण ला देखिस तब तो गांव के मन प्रणाम करे लगे, "आओ, आओ ब्राह्मण देवता, कहाँ रथो?" कहे लगे, "हाँ, इहिचे मोर माता पिता निवास करत रहिन भइया।" संत महात्मा मन बताहे, "आत्माराम दुबे अउ हुलसी माता के पुत्र अंव," किहिस नी। गांव के मन कथे, "इही हरे बहिनी, 12 महीना में पैदा होय ते हे या।" होते साठ एकर पिता एला तियाग दिस, माता, हाँ, दूसरा ल दे दिस ते दोनों झन प्राण ल तियाग दिस। हाँ बाबू, इही घर हरे तुम्हारे कुटिया। हाँ, ब्राह्मण ल कहाँचो जान नी देन कहिके गांव के मन कुटिया ल बना दीन, उहिचे भिक्षा भ्रमण करे अउ भोजन पाए अउ सांझ कर राम कथा सुनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नित प्रतिदिन राम कथा सुनात हे तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन देखिन जवानी अवस्था आ गे हे जी, अब ये ब्राह्मण ल अउ कहाँ जान देबो, है नी, हमरे गांव के लइका हे तेकर दाम्पत्य सूत्र जोड़ देथन। त लड़की कहाँ देखबो कथे त बगल गांव नदी के ओ पार गंडिका नदी हे, तेकर बगल गांव एक झन विधवा माता निवास करे हे, एक झन पुत्र, एक झन पुत्री, पुत्री के नाम रत्नावली अउ पुत्र के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन तुलसीदास ल नी बताइन, पांच झन प्रमुख सियान मन गांव ले लड़की देखे ल चल दिन बिना बताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पहिली बिना बताए रिश्ता तय कर दें गा, अउ बेटी मन माने माता पिता के बात ला। हाँ? वो दूल्हा ल देखे नी रहा, ये मेछर्रा हे धुन बड़वा हे कही। हाँ? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। वो चाहा वाहा पीबे ल नहीं, सब पहिली चाहा उही ल लरबटाथे वो। आधा बाँच जाथे तेला घरवाली देथे, "ए दे वो पी," कथे, "तोर लरबटाय ल पीबो, तमाशा झन करते हो टार।" एक ठन अइसे, हाँ, कुर्री छाप ऊपर डहर चलथे। एक ठन टाइगर मेछा अइसे घड़ी कांटा सही ठड़े हो जाथे। एक ठन नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब नानमुन बात थोरे, मेछा बुरे ल पी देबे, नजर नी लगे, भोरहा मत रबे ते। जेमन ला जादा नजर लगत होही नी, अपन अपन घर वाला के मेछा ल एमे बोर तो, मैं पीहूं कही। मैं सही बात बतात हंव, भोरहा मत रबे ते। हे नी? हाँ, मूछ नहीं कुछ नहीं भाई, पुरुष अस, तब तो भाई दमदारी रहना चाहिए, तब तो। आजकल तो कइसे? पहिली के मर्यादा हे भाई। हाँ, माता के वो लिट्टी हिंदू परंपरा में, दई ददा जियत हे तब तक वो लिट्टी ल नी मुड़ाय, ददा जियत हे तब तक मेछा ल नी मुड़ाय। आज तो लइका एक कनी शुरू होही तहन, हाँ, ददा मरे सारे मर जाय, तोर ददा मर गे हे का रे कहे के लइका। पहिली के मन उसने कहाय भाई, सियनहा मन, वो मूछ जाग गे मतलब ओला मुड़ाना नहीं, अउ ददा जियत हे तब तक ओला उतारना नहीं, हद तक अपन मर्यादा। एक जगह उसने हो गे, पहिली जमाना के बात हे, एक झन माता राम रहय, वो मेछा वाला मन ल देखे तब मुंह ल ढांके गा, पुरुष हे हमर ले बड़े कइसे कहे रहय, देख बेटी, हे नी, हाँ, बाप के चिन्हा होथे, हमन ला देखबे त मर्यादा करबे, अइसे मुंह ला ढांकबे कहे। वो ढांकिस, नावा नेवा निना रहय, गांव सब झन उसने, कोनो अइसे बड़वा वाला नी रही। अब मुंह ल अइसे ढांके, पांव परे, मर्यादा करे। अउ मइके गिस गा, अउ मइके गिस त बस में चघिस, अउ बस में चघिस त देखिस त उहां छोकरा रहय ते, एको झन के मेछा नी रहय। वो हेर दिस गा मुंह ल, अब बइठे। अब एक झन मेछा वाला चघ गे, टक ले, अउ सट ले मुंह ला ढांक डारिस। एक झन कथे, "हमन बइठे हन त कइसे नी ढांकिस यार? अब ये चघही त कइसे ढांकत हे?" कहे लग गे, "कस बहिनी, कइसे हमन रहेन त कइसे ते मुंह ला नी ढांके? ये तोर कहीं लागे?" कथे, "नी जानों मैं एला।" "त कइसे मुंह ढांके?" कथे, "ओकर मेछा हे, ओकर बाप ह जियत हे। अउ तुंहर मन के, तुमन तो मई लोगन के बरोबर हो, ददा के जियत जियत मुड़ी ल मुड़ा डारे हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर्यादा काकर होथे? जे मर्यादा म रथे तेकर। हमी मन अपन मर्यादा ल खतम करत हन। आजकल देखबे ना गा, कई किसम के नी फबे तइसे कटवात हे, अइसे, ए बीच अइसे, अउ जंवारा वाला अइसे। त वो फिलिम में डाले हे, वो अमलेश नागेश ते काबर, वो बताए के बर हे, इसने झन कटवाहू भइया, गड़बड़ होथे का। हमन ओला विपरीत सोचत हन। कइसे? वो फिलिम बने हे ते काबर बने हे? आजकल के देख के बने हे। हमरे गांव करके तो हे गा वो। 5-6 किलोमीटर के अंदर वो अमलेश रथे, वो मैं रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो फिलिम बने हे ते काबर बने हे? वो जे चीज चरित्र चलत हे तेला देखाय हे, देखो अइसे होथे, अइसे नी करना हे कही। कइसे? अउ उसने करही अभी। स्कूल ला शुरू होन दे ना, तमाशा होही ते। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना जाना हे ना, भवसागर के तीर, सबला जाना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो अच्छा चीज के अनुसरण करो, गलत चीज के अनुसरण मत करे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास के रिश्ता तय करे बर पांच झन प्रमुख सियान मन पहुंच गे। अब जाके विधवा माता ल कथे, "माता राम, हम तोर घर, हाँ, लड़की मांगे ला आए हन।" "हाँ, काकर बर ए बबा?" कथे, "जानत तो आत्माराम दुबे?" "कइसे नहीं जानों, ओकरे पुत्र आ गे हे, अब ओकरे बर हमन लड़की मांगे ला आए हन।" कथे, "त मोर गरीबी नो बबा हो, अब जइसे तुमन चाहत तइसे होही।" पिता तेकर बीत गे, कहे लगे, "हमन दोनों डहर के चूल्हा ल देखबोन दई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन अइसे रहिस पहिली, जेकर कोई नहीं रहय, तेकर गांव के ददा भइया बन जाथे। हव, एक झन टूरा रहय उसने गा, ओकर माता पिता बीत गे रहय, अब्बड़ सुंदर टूरा, मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन किहिन। अब जाय देखे ला, जिहां जाय तिहां तोतरा दे, ओ रहय टूरा तोतरा। अउ लड़की मन कैंसिल कर दे, "हमन नहीं जान तोतरा मोतरा बर" कही। 4 साल होगे ददा, लड़की नहीं मिली, वो तोतरा टूरा अउ कहाथे, "एक घांव अउ चलन बबा।" कथे, "नहीं जान, हमर जबान ल काटत धोखा, झन गोठिया, कभी गोठियाई देथा।" कइसे? बर बिहाव होत रहतिस, तहन तोतरात रहते जीवन भर। कइसे? ये दारी नी दोथियावंव गा किसे, आखिरी बार ए। अब ये दारी कहीं गोठियाबे, ते जीवन में तोर बर लड़की नी खोजंव कि। अब गिन एक जगह ददा, मोट डांट लड़की। दम्मस दम्मस अइस, पानी दिस, पाँव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहा। हे नी? अउ सियान मन के बात ल सुनिस लड़की के ददा, मोर बेटी ल मांगही कहिके, जा बेटी चाय नाश्ता बनाबे किहिस गा। लड़की चाय नाश्ता बनाए चल दिस। अब ये टूरा ल पूछे लग गे, कोन हा? लड़की के ददा हा। का नाव हे बेटा तोर नाव? त ओला झन गोठियाबे केहे रहय। नी गोठियाइस। तोला कथों जी का नाव हे कहिके, नी गोठियाइस। अउ नी गोठियाइस तब तो लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा मोंदा हे का ददा? अउ कोंदा हे का किहिस तब कहे लग गे एक झन सियान कथे, कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार हे। ये लगे, आज मंगलवार हे बाबा, उपास रथे। ओतकी जुवार छोकरी नाश्ता धर के आत रहे गा, सेव, केरा, अंगूर, चाय वाय सब। आज मंगलवार हे, ये उपास रथे, न गोठियाय नहीं, न नाश्ता नहीं करे कहि दिस गा। वो टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा, भले नी गोठियाय कतिस हे, नाश्ता ल कार बंद करत होही कहि। सब झन नाश्ता ल झोंका लिन, टूरा ल नी दिन गा। टूरा ल कथे, त कतका जुवार खाही? कथे, दिन बूड़ आरती करही त खाही। वो टूरा कथे, दिन ल बूड़न दे, त दमोरहूं किहिस वो। सांझ होइस तब अगरबत्ती ल तुलसी जांवरा म कोचक दिस ददा। अब उपास रतिस ते बने पूजा करतिस वो। अब बइठिस, हाथ झोंकइस भात ल गा। सियानहा मन कथे, कइसे कर, खान दे ना, तोर का जात हे? नाश्ता त करन नी देहस कहि। त जवनहा खवई कबे अउ सियानहा के। ए तोतरा टूरा झेल दिस ददा गपा गप। अउ डोकरा मन थथेलत हे। अब पोरसोना धर के छोकरी निकलिस, रसोई डहर ले। त गोड़ा डहर ले छुछू निकल गे जी। अरे छुछू ओ, छुछंदर, मुसवा के डुप्लीकेट। अउ गरगर गरगर अइस तेला टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे केहे रहय गा टूरा ला। अउ छुछू अइस तेला देखत हे, गरगर गरगर अइस, अउ पतरी वतरी ल नहक नुहका के कमीज भीतरी खुसर गे टूरा के। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही। ओ टूरा उठ गे, तुतु, तुतु किहिस ओ। अउ तुतु किहिस त ए टूरी कथे, तुतु नी होय, मुतवा ए, अइसे किहिस गा। अइ नी, सियान मन खात रहय ते भात ल पतरी म उलक डारिन। ये तुतु कहाय, ये मुतवा कहाय, सियान, एक झन सियान कथे, ये कार गोठियाइस ओ यार, कथे, अच्छा करिस गोठियाइस ते। नी सुनत हस? ये टूरा तोतरा हे, तइसने वहू तोतरी हे किहिस। ये तुतु कथे, वो मुतवा कथे। तब दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। ये दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। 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 दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन शनिचर के तेल एतवार के माइन सम्मार के बरात आबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़का ल बताय नहीं हे ना, ओकर बर तय होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आके तुलसीदास ल कहे लगे, महाराज, तोर बर हमर रिश्ता तय करके आए हन जी, अउ तोर बर बिहाव कर देबो कहत हन। तुलसीदास कहे लगे, माता पिता बीत गे बबा हो, तुही मन माता पिता के बरोबर हो, अउ सियान मन करहू ते अनहित थोरे करहू गा। ले ठीक हे, ये ऐलान होगे गांव में, इंहचे खाओ, इंहचे कमाओ, अब मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाओ। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच के कब बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ जगतरा में की। तुंहर गांव में नहीं बाजा? कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला। बैंड बाजा हे ना? हाँ, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, अइसने रथे मोहरी। ये दे, एला देखाय बर धरत हंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे जी, ये नंदा गे हे तेकरे सेती। ये दे, ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दई रथे, तो कहा जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो। डफड़ा का कहाथे? जब भी दिही, तब भी खाहूं, जब भी दिही, वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव इसने पीटत आथे। फूट जाही ओकर बबा नी बांच। अतका सुन डारिस ओ निशान हा गा, त निशान हा जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया के। 10 किलो के मेंथल झुला हे, काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नइ हे।" त ओ निशान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। ओ निशान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, "दोकहा मार तो डारे हस, अउ काला चुप करात हस।" अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे, "लोरो बोटो, लोरो बोटो।" ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं" कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक टीम में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहि। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे। ते गोला सियानहा हे, ए गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ए कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हाला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हाला। दुई तेल, अइसे तेल हरदी से चढ़ा। हाँ? माता मन अचरा दे जियत हन ते, मान ले तुलसीदास ये हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाला। एमन से नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नइ हे कर। अब मैं पूजा करे हंव, कोई धर्म काम होथे त पूजा नइ होथे। गजाननं भूतगणादिसेवितम् कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधश्च गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला मत बलाहू, अब्बड़ चढ़ाथे कहे। तोर ददा के लागत हे देवता फोकट में ही। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा खवाथस, सोहारी, अंते तंते होगे त उधार जाथस। कइसे? त ओतका बड़ देवता तोर दुख ल हरे ला हे, तब वो दान दक्षिणा नइ देबे। अउ दान सबले बड़े कल्याण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी पवित्र कब होथे? जब कथा भागवत में दान हो, मंदिर देवाला बनत तेमे दान कर, शादी बर बिहाव हो तेमे दान कर दे, छट्ठी हो तेमे कर दे, कोनो मर गे तेमे दान दे दे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ वो खंग गे, अतका 50 रुपया खंगत देन भइया, कभी ओमे मत पुरो। वो धार कहाथे, तमाशा नहीं। कइसे? ओमे लक्ष्मी हर रास मानथे, हर तोर दो कहा दूसरा के पुरोय बर मोला राखे हस रे। कइसे? अच्छा चीज में दान दो, है नी? कथा हो तेमे दान दे दे। लीलावती, कलावती, एती ल देखना, वो कथा चालू हो गे, अंते ल देखथस। लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। पू, टिनिन, टिनिन, है नी? हाँ। दूसरा अध्याय प्रारंभ। एक राजा थे, राजा, है नी? हाँ, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे, वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, राजा सूधी समझ के प्रसाद ल नी खाइस, राजा के 100 झन टूरा मर गे। प्रसाद नी खाइस तेकर सेती भगवान के राजा के 100 झन टूरा मर गे। पंडित मन कथे, "तोला कथा करवाए लागही राजा।" राजा सत्यनारायण के कथा करवाइस, प्रसाद ल खाइस, ओकर 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, अब आरती होही अब। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। ठिनिन ठिनिन आरती, है नी? ओकर बाद फेर चढ़ौतरी। अउ दान देबे तब लक्ष्मी कथे, "बेटा, मोर पति के चरण में अर्पण कर दे रे, जा मोर आशीर्वाद हे, तोर घर में हमेशा निवास रही।" लक्ष्मी के पति के नाम सत्यनारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हल्दी चढ़ाइन, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन, कहीं नहीं करिन। अउ बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के भोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हनुमान मणिमाला में। सुंदर मंगल गान गाए लग गे। नवहइन खोरइन सुंदर, चलो चलो जल्दी बरात जाना है। धोती शेरवानी बंगाली, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं तई, अब्बड़ सुंदर है, देखना देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, ना धोती पहिरे, ना बंगाली, ना अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथे में, त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधाही सोंपत बनही। झपिया के लुगरा अउ हाथे में तेला, झपिया के लुगरा कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो गाना बने हे। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में अब्बड़ अंतर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गाना है नी, मर्यादा में रहिसे, तेरे मन की गंगा अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना है। ते रामायण, हाँ, में गा दे, कोनो नहीं बोले। ओकर मन साफ रहिस, गंगा अउ जमुना के मिलन करत हे। अब के गाना ल ते बोले सकस ना सुने सकस। भगा के ले जाओ, मार रोगहा ले ला। ये कोन ला भगाही ते? कइसे? एक ठन अउ चलत हे अभी। फूलमती तोला कइसे लागत हे? गरमात हे अउ कइसे लागत? तोला लागत तइसे ओला लागत, तमाशा जइसे पाबे तइसे गाबे। पहिली गाना राम बर रहय, अब के गाना काम बर हे। पहिली पति बर गाय नहीं ते भगवान ला समर्पण रहय जी। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता। सबो ल बजाना हे, अउ जे ताली नहीं बजाइस ना, समझ जाओ ओकर घर वाला सने झंझट हो का हे गए। हम समझ जबो कहा। हाँ, वहू मन देखत हे मन। अब समझ गया तुंहर देखना ला। रहत रे हमर घर के बजाथे कि नहीं बजाथे। अहू मन अब परीक्षा ले का अधिकार हे बिचारा मन। सब ला ताली बजाना हे, जे हाथ नहीं टांगिस ना, समझ जा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे, हाँ, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालही के सही फट फिट फट फट करत। उसन वाला थोरे भजन करते गाना हे भाई। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। सुंदर चले लगे बराती तुलसीदास महाराज के गाड़ी बइला म बराती चले लगे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नदिया के ओ पार गाड़ी बइला म, हे नी? उही ल गाड़ा कथन। हाँ, कबीर जी एक दिन रोए लग गे, चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। असल में गाड़ा काला कहना चाहिए, जे स्थायी रूप से गड़े रहना चाहिए। अउ जे चलथे तेला हमन गाड़ा कथन। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा। खो जाना मतलब गंवा जाना। तब वो एक कढ़ाई दूध ल डबका दे, औंट गे, मिठाई बन गे, खोवा मिठाई, तेला खोवा कथन। खोवा मतलब गंवा जाना। सही साबुत में हे तेला खोवा कहाथन। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे। हे न, व्यापारी मन बही खाता लिखे रथे, अउ ओमे सही सही लिखाए रथे। हैं? अब वो बही हो जाही त वो बांचही दुकानदार ह। ओकर नांव सही खाता होना चाहिए, नहीं त ओला बही खाता कथन। हे नी? अइसे अइसे दुनिया के चरित्र हे। चलती को गाड़ा कहे, आंवटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। ये दुनिया के चरित्र बड़ विचित्र हे ददा, सही ल उल्टा कथे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ी बइला म बरात पहुंच गे। हाँ भाई, संत महात्मा के बराती जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत भाव के ना, सुंदर गृहस्थी जीवन, गरीबी परिस्थिति। हाँ, बइठार दिन, धर्म टीका होए लग गे। टिकान होइस ओकर भांवर, बिदा करे लग, बेटी जा, आज ले तैं पहुना होगे। धर्म टीका गांव मन जोन बनी तेन टिके लग गे। रत्नावली टिकावन में, यही धरम ले धरमेवो आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। यही धरम ले धरमे वो आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिके धेनु गाय। दाई तोरा टिके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिके धेनु गाय। सुंदर टिकान होए लग गे। टिकान के बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लग गे। टिकावन में सुंदर भैया जी मन द्रव्य दान अर्पण करे हे। राम प्रसाद 10 रुपया, लक्की सोनकर बालोद से 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। भुवनेश्वर सोनकर, हाँ, रेक पॉइंट बालोद सचिव महोदय की ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण। स्वर्गीय दशरथ सिन्हा धर्मपुरा नर्रा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। पुरुषोत्तम धनकर एवं परिवार जगतरा वाले के ओर से 100 रुपया, भारत ठाकुर जगतरा 20 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तनुजा, रेणुका, सविता, हिमांशु, हाँ, डहारी, 100 रुपये द्रव्य। हो लग गे बेटी के, जा बेटी, आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर बिदा होय लग गे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। गंवई गांव भाई, अब वो रत्नावली ल बिदा करिन, गरीबी परिस्थिति वापस आय लग गे, माता पिता बीत गे हे, का करे? गांव मन ओला गृह प्रवेश करवाई। हाँ, पहिली आथे बहू त कलश राखे रथे, कलश। मुड़ी ला डोलावो, नावा बहू आथे त कलश नहीं राखथे। जीवन में एके घांव शादी हो कही ता, अउ वह 17 झन ला बनात रबे, त उंडाते थोरे रबे दादा। वो त उंडा डरे हे, के घर ला उंडाही वो। गृह प्रवेश करवाई रत्नावली अउ तुलसीदास के दाम्पत्य सूत्र जुड़ गे दादा। देख, ओतका दिन ले तुलसीदास में भक्ति निवास रहिस हे, अउ जब ले शादी होई तब माया के निवास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे। या। हव तो कहव, नहीं कहव। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का कथों, सुकुरदुम हो जाथे। बल्कि अउ दुश्मनी हो जाही। एको झन बने पहिर के तोर आघू म दू घांव रेंग दिही नी, मिट, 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 मिट करत दुखही। एकरेच कर होही। कइसे? मई लोगन ला देख के मई लोगन नी मोहाय। त नारी भक्ति घलोक नारी हे, अउ माया घलोक नारी। अउ भक्ति रथे तेकरे तीर में भगवान रथे, अउ माया आथे त भगवान वो जगह ल छोड़ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति के निवास रहिस हे, अउ जे दिन ले रत्नावली शादी करके लानिस नहीं, भक्ति घुच गे दादा, माया झपा गे। कहाँ कथा वथा, गांव के मन कथा बने सुनबो कहिके शादी करवाए रहय। ये रंधई गढ़ई में एकर समय बीत जाथे जी, तेकर ले एकर बर रंधइया लान दे। अउ रंधइया लान दी त कहाँ कथा दादा, कथा वथा बंद। वो तो घर ले नी निकले तुलसीदास। माया अतका जकड़ दिस ओला। है नी, महाराज कथा सुनही का रंधइया रांधत रही कथे। वो महाराजे नी निकलही त काला कथा सुनही तोला। कइसे? अतका जकड़ दिस माया, हाँ? हाँ, ते फंस गे दादा। कई झन उसने होथे छोकरा मन। कुंवारा रथे त बने बात मानथे। जात रे उहाँ जा, हव, चलित दी। एदे काम ला कर देते बाबू कथे, हव भौजी कही। अब बर बिहाव होन देव, खोली नी निकले हो। कई झन कहत हे, "ए, फलाना घर के छोकरा कइसे?" कइसे? अइसे करी तहन जान डर, संगीन मामला, इही मन समझे ओला। वइसे ल हमन नी समझन, बेकार। वइसे अइसे तीन चार घांव करिन ना, जान डर, संगीन मामला हे कही। अइसे फुसुर फुसुर गोठियाथे। अब कोनो ल झन बताबे, कहतेच रही, एती बतातेच रही। ये माता मन के बात हे, मैं तोला बता देत बहिनी, बड़े घर के बड़े बात। हम है नी, रेखा समोखा म नी रहन कहत हे, एती झन बताबे कहत हे, ओ घर ले ओ घर बताथे। गांव भर ल बता दिही, ओ झन बताबे केहे बर नी छोड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, रत्नावली जब ले आ हे, माया म अतका फंस गे। कइसे? ते कथा भागवत ल भुला गे ददा, हाँ? 2 साल तीजा नी भेजिस। तुमन ल भेजथे नी तीजा? तुम्हर हुलसी मान कथ भेजथे ना? वो तुलसीदास ले बने हे ददा। 2 साल ले, हाँ, तीजा नहीं भेजिस तुलसीदास। आय गा हरी सुखा ओकर भई हा, भांटो कही, दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के। वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो। भांटो कथे, "काय रे हरीसुख?" "तीजा ले बर आए हंव जी, अउ ठेठरी ह झोला म परे हे।" कथे, "फालतू बात मत कर, चल, गरवा ल कोन बांधही रे? हम एकसरवा अन ते ह नी जाय, चल, चल, चल।" खेद दे गा, रोवत ले हरीसुख चल दे। 2 साल ले तीजा नी भेजिस, तीसरा साल तीजा मौका फेर आइस गा, फेर आइस बिचारा। त तुलसीदास, हव, गांव डहर घूमे ल गे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतके जुवार हरीसुख आगे। "दीदी," कथे, "का?" "आ, आ, बइठ हरीसुख। कइसे आज?" कथे, "तीजा ले ल आए हंव दीदी, तें जानथस, तोर भांटो नी भेजे भइया, अउ काबर आए होबे?" "एक काम दू कारज लेके आए हंव दीदी।" "कइसे?" "दाई के तबियत खराब हे वो महतारी के, ये दारी नी जाबे ते महतारी के मुख ल देखे ल नी पाबे वो।" "कइसे?" "भांटो ह त कांहचो नी जाय, इहिंचे रही, महतारी के मुख ल देख लेते दीदी।" अइसे किहिस तब तो रत्ना वाली रो डारिस धर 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 गा। कते बेटी रही, महतारी के तबियत खराब हे त चुपे रबे? चुपे रबे का कथे? महतारी के तबियत खराब हे कहि चुपे थोरे रही भाई। रो डारिस रत्ना वाली, हरीसुख ल कथे, "बइठ भइया, जाबोन," किहिस। हे नी? कपड़ा लत्ता जोरिन अउ चले लगे। मइके करिया कुकुर नोहय कथे। हाँ, मइके के अब्बड़ प्रेम, पहिली के माता मन ला, अब नइ हे। पहिली के मन अब्बड़ लगाव रहय, अब नइ हे। हैं? अब पइसा धरात देरी। छोकरी मन ला पइसा धरात देरी, तहन नंबर सेंड होगे। तहन फोन करत, "हेलो, बालोद में मिलेंगे?" हत तोरे, तोर चरित्र म आगी बरे। कइसे? वो मइके वइके बर प्रेम नइ हे अब, मैं बता देत हंव। पहिली अब्बड़ मया जी, बेटी ल बिदा करे, गांव भर के संदूक पेटी ल धर के वहां गांव बहिर में निकले। कइसे? अउ रोय, अउ कोनो ल देख डारतिस गांव के नी, त वह दौड़त दौड़त आय बहिनी बेटी मन, "ये गा, ये गा," नींदत कोड़त रहय ते मन। आय अउ पांव परे। हाँ, हमर बाबू ल बलइस कभी आई कहे। गांव के ला देखे तेला कहा, "हव बहिनी, बता देबो।" ए, कतक प्रेम, कई झन ला धोखा हो जाथे। हमन ला धोखा होगे गा, राजिम कर मोटरसाइकिल में आत रहन कीर्तन में। हे नी, वो दारी संग दाढ़ी वाढ़ी नी रिहिसे। अब कोन जनी वो का समझिस ते, वो दौड़िस गा खेत भीतरी ले, "ये भांटो, ये भांटो" की। हमन कथन, "कतिक सारी निकल गे रे," कहाथन। अब दोनों झन दौड़त आइन गा, पति पत्नी। अइसे अउहा झउहा पांव परई शुरू कर दिस। टपाट। अब पांव परिस हे, अउ देखिस, "अई, ये नी होय दई," कहाथे। मुंह देखिस तहन ओकर घर वाला खड़े रहय बगल में, "घर चल ले, ले घर।" जन जन ल भांटो कबे कहाथे। कइसे? हमन समझ गेन, केहेन, "देख भइया, मारबे पीटबे झन, सकल ह मिलथे गा, धोखा हो जाथे कई झन।" ये कई झन धोखा खा जाथे बपरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ लगाव पहिली। कइसे? रत्ना वाली कथे, "बहिनी, हाँ, मोर महतारी के तबियत खराब हे, महाराज इधर बुले ल गे हे, अही त बता देबे ओकर भइसन मइके गिस कहिके।" संखरी लगा दिस अउ रत्ना वाली हरीसुख दोनों झन अपन घर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये घूमत फिरत आत हे चूरे पखी अउ ओतकी जुवार पहुंचे वह तुलसीदास ह। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। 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 सुबह शाम बोल बंदे। वो संकरी लगा रहय, तेला देख डारिस गा। रत्ना कथे, कहाँ के रत्ना? वो तो खसक गे उहाँ ले। ये रत्ना वाली, त चिल्लाइस गा, संकरी लगे रहय। परोसिन निकल के कथे, "ए महाराज, बोरोर बोरोर झन चिल्ला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्ना वाली कहाँ गे? कथे, "ओकर मइके चल दिस, ओकर भई आ लिस ले बर।" अरे, मोला बिना पूछे चल दिस? कथे, "ओकर महतारी के तबियत हे, तोला पूछत रही।" मरे जी एक जुवान, ओकर महतारी के तबियत खराब हे, अउ गिस हे। का करे, रतना के नाम लेके वो संखरी निहरिस गा तुलसीदास। बइठ गे, रतना, तोर बिना घर ह चाबे बर कूदथे वो कहा। अतका माया, रतना बिना वो संखरी ल तक नइ खोलिस गा। बइठ गे, अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, उहाँ ले हाथी मुंधियार।